Protect video. आ लै छोरे लै, के बात है? अब मेरा विदेशी पोता है। न्यू कहता बाबू, तो जहाज कोठे पे चढ़ाऊंगे नहीं, तन्ने लाइव दिखाऊंगा। ए, देख ले भाई रे, ए छोरे, ए छोरे, ए जवान। अरे वाह, अरे जोर ला दे, जोर। अरे जोर लगा के। हेलो, अरे बुग्गे, कित सै तू? अरे यार, मैं उरे सरपंच की टंकी चढ़ाण लाग रहा था, बैंगन टंकी चढ़ाण लाग रहा है, फेर मैं पाणी चढ़ाऊंगा डिब्बे तै। अरे तू तौली तौली आ जा, आए बैठे सारे। हैं? आगे? ठीक सै भी आऊं। 5 मिनट तो रुक जा यार। अरे टंकी आ गई, बस आ गई, आ गई, आ ली। चलो। अरे टंकी तो आ गई, कदी यो ना चल जावे। ओ चल। अरे गेर ना दइयो। अरे ध्यान ते। ओ चल। खींच। आजा, आजा, आजा। जोर ला। ओ पड़गी, ओ पड़गी। ओ कर दिया काम सब रे। ए, तेरा नाश हो जा तेरा। साया, पोते नू कहिए जहाज चाइना मेड सी, क्रैश हो गया। के कहवां भाई, इसकी माँ के ऐसी बीमारी लागी, वा तो गई ए गई, उसकी गेल्या गेल्या उसका बापू भी लिकड़ लिया। के करें इब, कती ये माड़ा काम हो गया, ये भी भगवान के रंग है। ल्यो, आ गया छोरा भी। राम राम जी। राम राम जी। राम राम। राम राम जी। राम राम जी, राम। ले भाई बक्कर, यो बैठा छोरा तेरे सामने, इब तने जो किमे पूछना है ना, इस ते पूछ ले, फिर बिचौलिए ने गाली ना दियो। ना ना बिचौले साहब, लांबा की है, सुथरा छोरा है। भाई, मने तो बढ़िया लाग्या छोरा। वैसे छोरे का नाम के है? गुलाब है जी, गुलाब सिंह। खाली नाम गुलाब कोन जी, छोरा है भी अपना गुलाब जिसा। बैठो बहन जी, अड़े ही बैठ जाओ। जी, जी मैं। बैठो बेबे, बैठो। मैं के ला रही है, जा अपना काम करे। बात न्यू है कि जी वो हमारी काम वाली है, आज लेट होगी सफाई पे। अच्छा, अच्छा, अच्छा। आपकी बहू कित गई? हैं? वो बात न्यू है जी। मैं तो जी उम्र छोटी थी, ब्याह नहीं कराया जी। ब्याह करवाया नहीं कि होया नहीं? इसका मतलब तू कुंवारा है। और तू रहवे कित है? रहण ने के मैं मूसे घर में रहा करूं? यो घर है मेरा, आड़े रहा करूं। यू मेरी गेले रहा करे। चलो जी, हमें नहीं देनी अपनी छोरी कुंवारों के घर में। चलो। ओहो, अरे मेरी बात तो सुन ल्यो। अरे बक्कर भाई बैठो। अरे मैं आपने सारी बात बताऊं भाई। अरे मैं इसने अच्छी ढाल जानू हूँ, मेरा गांव वाला है जी यो। अरे यो बंदा तो हनुमान जी का भगत सै, अर मंगलवार ने मंदिर में जाया करे यो तो। अरे लोग तो इसने न्यू ए रंडवा रंडवा कहते रहे हैं। मने सब बेरा पाट गया इन सब का। चलो चलो, मने ना देनी या घर में अपनी छोरी। हाँ, चलो। अरे डट तो जाओ यार, बात तो सुन ल्यो। मने न्यू लागे जितना मोटा तेरा गात सै ना, उससे मोटा तेरा दिमाग सै। अरे जा इब, कुंवारों के घर में अपनी छोरी दूंगी के? तने शर्म ना आई? अरे ले जा, ले जा इस डंपर ने। यार दोबारा बैठ के हमारा फिर सोपा तोड़ेगी। अरे जा परे, जो सुध के होते तो चाचा का ब्याह पहले करवाते। अरे मेरी बात तो सुन ले। अरे बक्कर भाई, ओहो। गुलाब भाई, तू मेरे होते नहीं टेंशन ना लेवे। ब्याह तो मैं तेरा एक दिन करवा के रहूंगा, दिक्कत ना लिए। लव you बुग्गे। अरे इतनी भूंडी ढाळ ना देखे इन समोस्यां नै, देख के पाड़ेगा के इननै? मसां मंगवाया मन्नै। और रिश्ते वाला प्रोग्राम तो खराब हो गया सै। अब जो इन्ना सामान आ गया है, इन्नू खराब थोड़ी करना है। धर दे इन्नै। यू समोसा तन्नै जदे मिलेगा, जद गुलाब नै उसकी घरआली मिल जाएगी। जा कह दे अपने बापू नै। यू थोबड़ा किसा कर रहा है? जणू घड़ी के 2:45 बज रहे हैं। तेरा ससुरा, लिकड़ जा आड़े तै, कदे मुर्गा बनाऊं तन्नै आड़े। चले। ओए चाचा, ए तेरा ब्याह तेरे चाचे करके नहीं होता। ओए तू तो बंदा ठीक है, बस एदे ही लच्छण माड़े सै। ओ लच्छण माड़े नै के मैं थारे घर नंगा बड़ गया था? कर दिया नास। अरे नास ते उसे दिन हो गया था जिस दिन तेरी माँ ने तेरा नाम गुलाब धरया था। अरे यार चाचा, तन्नै न्यू कहने की क्या जरूरत थी, मैं तेरे गेल रहा करूं? और के तू बराक ओबामा गेल रहा करे? अरे अगले की छोरी खातर मैं अपनी खाट खेत में गेर लूं के? छड़्यां धोरै छोरी नहीं छोड़नी, छड़्यां की कोई जिंदगी नहीं होंदी के? रांड्या छोरां की किसी जिंदगी है चाचा? क्या तेरी जिंदगी? सलमान खान ते प्रधानमंत्री ताईं देख ले, अगले राज भोग रहे हैं। तन्नू कहवै छड़्यां की कोई जिंदगी नहीं होंदी। अरे छड़े तो भगवान के जमाए होया करें। साल 6 महीने में मसां तो रिश्ते आले आवें, वो भी ना करके चल गए। गेल्यां चाह पाणी के चक्कर में वो जहाज और टूट गया, फिर भी रिश्ता कोन जुड़्या। यार, तन्नै बेरा है तेरा रिश्ता क्यों ना हो रहा? तेरे चाचा करके। मन्नै न्यू बता, तेरे में कोई कमी है के? अरे देख ते तन्नै फिट कर दिया है। हाँ, अर जिब ही चाचा के बारे में बेरा पाटा है, आगला तित्तर हो ज्या है। ना, इब मैं चाचा नै छोड़ दूं? तन्नै तो बेरा ही है, माँ बाबू के बाद चाचा नै मेरे ती पाल्या और उसे नै संभाल्या है। अरे कल्ला चाचा कोनी, तेरा ब्याह ना होण का कारण तू भी है। मैं क्यूकर हूँ? मैं किस तरह हूँ? अरे यार, वो डायलॉग कोन सुण्या? जिब तम किसी चीज नै शिद्दत तै चाहो, तो पूरी कायनात उसनै मिलाण में जुट जे है। अरे, यो के बकवास करण लाग रहा है? अरे, गहरी बात सै, तेरे समझ में कोनी आवे। अरे, अपना मास्टर कौन था, पीटी मास्टर? वो के कह्या करता, कोई एक टारगेट सेट कर ल्यो और उस पर फोकस हो ल्यो, फिर तो दुनिया का कोई ऐसा काम कोनी जो तम ना कर सको। हाँ भाई, और उसने एक किताब भी छापी है, जो चाहो सो पाओ। एक कर तू वा किताब पढ़ ली ना, तेरी आंखां फट्टी की फट्टी रह जाएगी। बस एक टारगेट सेट कर ले तू। हाँ। अरे, मैं ब्याह का टारगेट कुकर सेट कर ल्यूं? अरे यार, तू ब्याह की तारीख फिक्स कर ले। इसे दिन ब्याह करना है, दुनिया चाहे इन्ने उन्ने हो जाए। हाँ, यो सही है बेटे, रिश्ता होया कोनी, ब्याह की तारीख फिक्स कर लूं। यार, जिम्मे मर्जी कर ले, अपन यूं करां के, पहला पैलेस बुक करा द्यां के? अरे, पैलेस छोरी आले बुक कराया करें, और छोरी अपने धोरै है कोनी। अरे, छोरी कौन सी होनी चाहिए? हाँ। अपन ने तो खाली साई देनी है, छोरी आले आप ही पीसे देते रहेंगे। फिर तो बस फोकस करिए, फोकस। जिबे तम फिजिक्स में आज ताईं कदी पास कोनी होए। अर गेल्यां थारा वो पीटी मास्टर, उसका तो आपका फोकस हालता रहे है। टारगेट नै छोड़, वो ही आपे सांझ नै सेट होके पड़्या रहे है। यार, तू जिम्मे मर्जी कह ले, पर यो फेल होने का इल्जाम सर पे ना लगाइए। यो तो म्हारी दोनों की उपलब्धि है। ये। चाल छोड़ दे ना यार, काल फिल्म देखण चालां के आपां? ओ ना भाई, मैं काल लुगाई नै लेके चाल्या मायके। यार, मैं तो आप अपनी लुगाई नै दवाई दिला के ल्याणी है। अरे, काल की कहण लाग रही है, बक्खी में दर्द है। अरे जिबे मैं ब्याह कोनी करदा, थमनै ना आदत हो रही है गुलामी की। अरे, तेरा हुंदा कोनी। हाँ। नी जी तो तेरा भी घणा करे गुलामी करण नै। हाँ। छोड़ दे ना, यो तो न्यू बोलता रहेगा। चल जो, चल जो, ऐश कोन कर पाओ जिंदगी भर। यार तो आजाद पंछी है, काल सिनेमा हॉल में कल्या ए खड़ा पाओगा। रे किसे की छोरी तै रांड्यां के आवेगी, दुनिया बोलदी। आ तेरे की छोरे, रे सपाटे पाड़ रहा है सारे जहान में तू तै। अरे मेरी सासू की आज फेर नहीं आई। के उसकी भैंस ठा ली के किसी ने? के राकेश का झोटा बड़ गया उनके बाड़े में सौरा। एक इन्हें देख लियो, आधी रात तोड़ी फोन में और दोपहर तोड़ी खाट में। अरे ओ कुंभकर्ण के नवे जमाई, खेत खात में गेड़ा मारया। अरे मर ज्या ने सांवरा तेरा। ओ चाचा, कोई ठाण आली हो तो माणस टेम तै उठे भी। अरे मन्नै के तड़के कॉल आवे ठाण खातर, मैं भी तो कल्ला उठ्या करूं। अरे इतने बेले नै कोई अपनी छोरी नहीं देंदा। चाचा, मन्नै न्यू लागै तेरे लक्षण भी ना मेरे ढाले हैं। जिबे तेरे ती किसी ने छोरी कोन दी। रे तेरा ससुरा, तेरा तन्नै बताऊं चालूं यार। अरे वो तेरी बुआ काम आली किंघे है? इस बिछौने ने तेरा फूफा कट्ठा करेगा, अक यो ही मन्नै करना है? अरे कट्ठा क्यां में करना? 2 घंटा पाछे तो फेर तो सोना है। ले, आंटी और आगी। राम राम आंटी। जिंदा रह पुत्त। रै देख तेरा ससरा, बेरा नी पहले तो बोली खजावै नी, अर खजावै जब लहू काढ ले, देख सूधे बण रहे सांवरे। लहू फूकण खातर सिर पै आके खड़े हो जा हैं। तू तो मिनटों में अकड़ जांदा है, इतनी जल्दी तो मरा हुआ बंदा नहीं अकड़दा। अरे तू क्यां खातर पंचायती बांदर बन रही है, हैं? जाके अपनी झाड़ू उठा ले। अरे चाचा, क्यां में सवेरे पहला कलेश करी जा है? वो कौन सा तेरे ती किमे कहवै है? वा बिचारी अपना चुपचाप काम करी जा है। आपां इसी की पोई होड़ी रोटी खावां, इसती भजा ना दिए। मैं कोनी बनाऊं रोटी राटी। अरे तू कौन सा मेरे तै खुआया करै है? अरे तेरे मेरे प्यार पै छोरी रे, छोरा फिल्म बनांदा फिरे। अरे गुलाब, या फिल्म तो बन गई, पर वा बात और सै, तो तेरे चाचे और तेरे गेल्यां बनी है। गुलाब, ओ अपने चाचे ने भी गेल्यां ले आंदा, ओ भी बेचारा अपनी बायोपिक देख जांदा। ले भाई, आज फिल्म देखने का तो दुगना स्वाद आवेगा। हाँ भाई रंडवे, मेरा मतलब गुलाब। के रंडवा रंडवा लगा रखा है? मेरा चाचा रंडवा है, मैं थोड़ी रंडवा हूँ, मैं तो कुंवारा हूँ। ओ, अरे सही बात है जी, अरे रंडवा थोड़ी है। हाँ, ओ ये तो कमिंग सून रंडवा है। अरे डट जा, कित चाल्या? ईब कोनी डटदा, ईब तो थारी अकड़ तोड़ के ही बात करूंगा। अरे टाटा। अरे यार, ये तो घणा महंगा लागे है। अरे गुलाब भाई, महंगे ने क्या खरीदनो है? अरे एक दिन का काम है, निपटा के पूरे हो जाएंगे ये। हाँ। यो दफ्तर है इनका लागे। हाँ? आ जाओ। आ गया। हाँ जी सर, बारात कौन से गाम तै आओगी जी? बारात आओगी जी गाम संगरेणी तै। संगरेणी। अरे छोरी का कौन सा गाम है जी? छोरी आला का गाम बेरा कोनी जी। बेरा नहीं? यो के मतलब होया? न्यू असल में बात पता है के भाई जी, छोरी आला जी का है नी, वे किसी और गाम में आके रहने लग गए थे। छोटा सा नाम है, ध्यान कोनी और इतनी याद भी कोनी रह रही। तो फिर मन्ने क्यों उलझा रहे हो जी आप? ना ना, आप उलझो ना जी। आप न्यू करो कि लोहड़ी के आसपास की कोई डेट बुक कर दो। न्यू कर लियो। आसपास की? अरे सर जी, तम पैलेस बुक करण आए हो, कोई छोटा हाथी कोन्या। अरे भाई, लोहड़ी तो 6-7 महीने पहले है, इतने तो ढीला बैठ जाएगा यार तू। टारगेट थोड़ा धोरै राख, 2-3 महीने का, आपां चट मंगनी पट ब्याह कर लेंगे। हाँ, ठीक। मैं तो न्यू कहूँ हूँ, इसके बर्थडे पर रख ले, हाँ, 10 अक्टूबर। और तेरा केक भी काट लेंगे। हाँ। केक का तो बेरा कोनी, जे अपना टारगेट वाला काम सेट कोनी होया ना, तो अपनी गर्दन जरूर कटेगी। ओ के चाल रहा है यो? यो ब्याह है के भंडारा? ना ना, ब्याह है जी। आप न्यू करो कि आपने 10 अक्टूबर की डेट बुक कर दो। 10 अक्टूबर। यो ल्यो एडवांस। बाकी के रुपये आपने छोरी आले देंगे। अर गेल्यां आप छोरी आला तै गाम पूछ लियो। हाँ, यो भी ठीक है। हाँ, ठीक है जी, ठीक है। थाने बधाई। होगी जी बुकिंग 10 अक्टूबर की। 10 अक्टूबर। अरे, इब तो खुश है। ले भाई, राम की कृपा तै पैलेस हो लिया बुक। हाँ। इब तो भाभी आके मानेगी। चलां? हाँ, चलां। मोटरसाइकिल घुमा ले। ले भाई, तेरे ब्याह का खुट्टा तो गाड़ दिया हमने। इब कंधे ऊंचे कर ले, अपने मास्टर की लिखी होड़ी किताब, इब सारा काम प्रोफेशनली होगा। काढ़ भाई। टैं, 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 टैं। ओ शुक्र है किताब सै, मैं सोच्या सवेरे पहला बोतल काढ़ण लाग गए। अरे तू बोतल ने छोड़ दे। अरे एक टारगेट का बता, कड़े तक पहुंच गया? के बताऊं यार, दो रिश्ते तो आए थे, बात बणी कोनी। इब तो ब्याह में भी एक महीना रह रहा है, अर छोरी अपणे धोरै है कोनी। अरे यार, तू छोरी ने लेके बैठ जे है। हाँ। छोरी आज थोड़ी चाहिए। मन्ने लागे फोकस करदा कोन तू टारगेट पे। रे बोले, और कितना फोकस करूं? यो तो मास्टर ने पूछ ले, हाँ। हाँ। आजा। यो देख, मास्टर न्यू कह रहा है, कोई बड्डा टारगेट पाण के खातिर छोटे-छोटे टारगेट सेट करो, जो तमने बड्डे टारगेट तक लेके जावेंगे। हाँ। हाँ, अपन न्यू करां, ब्याह खातर जरूरी चीजां की लिस्ट बणा ल्यां। डन है। ला दे पेन कॉपी। ब्याह खातर जरूरत पड़न आला सामान। आइटम नंबर 1, छोरी। छोरी। भाई, छोरी के अलावा तने किमे और कोन दिखदा? ब्याह में 100 चीज होया करे लिखण खातर। पहला वो तो लिख ले, छोरी काट। अच्छा लिखिए। काट दी। पहला लिख, पैलेस। अरे पैलेस तो हो गया। हो लिया? हाँ। फिर निशानी लगा दे फिर उरे। लगा दी। अरे यार, उस ते थोड़ी लगाया करें। लाल गेली। पैलेस हो गया। अरे नंबर 2 पर लिख दे जाग। नाइफ स्प्रे छोरी ते घणा जरूरी हो गया। इस साल ने सालियां गेल फिल्म बनाने की आग पहला लाग रही है। नहीं, नहीं भाई जी, नहीं बात ना है। ओ यार, इन्हें छोड़ तू, तू आगे लिख। हलवाई। और आगे लिख। Tent, tent. गुलाब, ओ गुलाब, दाल बनाई है थारे वास्ते, ले नमक मिर्च चख ले। ले भाभी, तेरी दाल में नून कदी कम घणा हो सके के? अर तै तो दाल के हाथ भी लगा दे, दाल में तो स्वाद इतनी घणी आ जाए। नमकीन चीजों में तो मैं माहिर हाँ, और जहाँ तक बात मिट्ठी चीजों की है, वो तो तेरी गल्लां नाल पूरी हो जांदी है। तू भी ना भाभी। चल, अब खा ले, तेरी कम वाली ने तो बनाया नहीं होवेगा कुछ। मैनू ही ख्याल रखना पैंदा है। ले, खा ले। ठीक। मिलदी हाँ। ओ गुलाब भाई, काल तैयार रहिए, तेरे ती छोरी आले आओगे देखण काल। साची भाई? सारे गाम में लाग्या तू ही है जिसने मेरे ब्याह की घणी फिक्र है। बैंगण, मने तेरे ब्याह की फिक्र है जम्मा भी। मने तो आपणा ही दिखे है, कदी मेरी आली कांद कूद के तेरी साइड ना चल जे। के कह्या भाई? अरे बुग्गे, अरे मने तेरे ब्याह की फिक्र कोनी होगी तो और किसने होगी? लाग्या तू मने घोड़ी पे चढ़ा के मानेगा। इस ते पहला कि यो साला मेरी घोड़ी चढ़ जे, मने इसका ब्याह करके घोड़ी चढ़ानी पड़ेगी। अरे तैयार हो जा। अच्छा भी गजान सिंह, ये तो बहुत बढ़िया हो गया। मेरे कानी तो थमने पूरी बधाई है। न्यू बता तारीख के है? भाई, 10 अक्टूबर धरी है। 10 अक्टूबर? हाँ। अरे यार, तो 10 अक्टूबर तो साधु के हैं। साधु के क्या खातर? साधु के छोरे गुलाब का ब्याह है। उस तो छोरी किने दे दी? उसकी तो मंगनी का बेरा लग गया। ले, मन्ने तो साई भी देगे। के कवां भाई, इसकी माँ के ऐसी बीमारी लागी, वा तो बेचारी गई ए गई, उसकी गेल्या गेल्या उसका बापू भी लिकड़ लिया। सब कर्मा का खेल है जी। म्हारे कर्म देख लो, इतना बढ़िया परिवार मिल गया। हाँ जी। अरे भाई साहब, मन्ने आप ती पहले ही कहा था भाई साहब, म्हारा गाम का यो एक नंबर का परिवार है, जबरदस्त परिवार। आपकी छोरी तो जी सारा घर में राज करेगी। अरे बिचौले साहब, हाँ जी। थारी सारी बात ठीक सै। हाँ। इतना सोहना सुथरा छोरा। और के? इतना बढ़िया घर बार है। ये सारी चीज बढ़िया कर्म करे पाछे मिला करे। सही बात सै जी। देखो जी, आगे घर बार भी इसे का है। मैं तो इसके माँ बापू का फर्ज पूरा कर रहा हूँ जी। मैं तो इसका ब्याह करवा दूँ और इसका ब्याह हो जाए, मैं लिकड़ लियूँ खेड़े पे। ले, फिर तो आपने बधाई आली बात कह दी जी। इब किस बात की देर है जी? हाँ। चलो जी फिर। और के? चलो करो तैयारी। के बात है? अरे बहुत बहुत बधाई जै सिंह। सुणा, अरे तन्ने कित तै सुपना आ गया? इब हाल तो छोरे का सगन का डोरा भी नहीं बंध्या। न्यू कह सगन का डोरा नहीं बंध्या, हलवाई तन्ने बुक कर दिए। उन्ने तो बताया है 10 अक्टूबर का साधु के छोरे का ब्याह है। अरे थाने कोई कार्ड कूड नहीं बांटने के? यू क्यां खातर भीड़ ला रखी है? के बेरा? मुझे तो लगता है चाचे भतीजे की चाल है। आ छोरा किते अपणा तो पता नहीं भरण नू फिरदा। अरे चलो, चलो, अरे चलो, चलो। अरे एक मिनट बैठो भाई साहब, चाय तो पी लो। भाई माफ कर, तू तो कहता गांव में एक नंबर का परिवार है, मन्ने तो बंदे दो नंबर लागे हैं। अरे म्हाने अपनी छोरी नहीं देणी आड़ै। राम राम जी। चलो। अरे डूबण दे, हम छोरी जोहड़ में गेरेंगे। ओ रहन दे तू। इसा के चक्कर में मेरे ती सारी हाण सुणना पड़ा है, सारी जगह पे मेरी बेइज्जती करा के धर रखी है। अरे तेरा ससुरा गज्जन सिंह बांझी मार गया। सारा काम मेरे हाथ में है, सब कुछ मेरा है, मन्ने नहीं बेरा इन बातां का। हाँ चाचा, बात तो तेरी जमा सही है, पर किमे बात तो उनकी भी सही सै। अरे चाचा, चाचा, मेरे मारे ना चाचा। चाचा, छोड़ दे, माफी मांगू चाचा। अरे चाचा, डट जा। अरे, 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 चप्पल तेरे मुंह पे, अरे मुंधा पड़ जाएगा। ससुरी ब्याह तेरा। हाँ। और तेरे चक्कर में कुत्ता खा जाणी मेरी कर गए मैं यार। घर का बुजुर्ग तै ए है चाचा, तेरी ए लागेगी ना। तो एक काम कर, मेरी घेटी में गूंठा दे दे तू। कर दी ना तन्ने वा ए छोटी बात। चाचा समझ लेता ना मैं, बापू नहीं समझता ना मैं। मेरा कल्ला बाबू नहीं, माँ भी तै ए है। कल रात नै ए तो बात तय हुई है, सवेरे छोरी आले आके बैठ गए, तन्ने क्यूकर बताता? अरे बता ना, तेरे मुंह पे चेपी लाग रही थी, जे वे सगन भर देंदे, के बनदा अपना? चल अच्छा न्यू बता, छोरी किंघे है? आपने किप्पे ने कराया रिश्ता? हाँ। मन्ने कराया रिश्ता? हाँ, हाँ, तन्ने याद ना, तू ही तो करवाया है। और? अच्छा यार, पक्का मन्ने कराया है? हाँ, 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 तू ही तो करवाया है, बता चाचा ने। हाँ, चाचा जी। मेरी मामी के मामे ने कराया है। आगे भी किसी के मामा की छोरी है। अच्छा, इतनी बड़ी रिश्तेदारी तेरी? हाँ जी, चाचा जी। हाँ। ठीक सै चाचा, फिर कार्ड छपण ने दे आइए। हाँ जी, ठीक सै चाचा जी, फिर हम चालां। राम राम। जी, राम राम। अरे एक जणा जाया हो, अरे इतणा ने के तूड़ी ल्याणी है खेत में तै? थारे वो मास्टर की किताब के चक्कर में ना सारा काम खराब हो गया, रिश्ता हाथ तै निकल गया। जे आपां टारगेट सेट ना करते ना, तो आज अपना काम सेट हो जाता। अरे भाई, तू नेगेटिव क्यूकर सोचे है? तू न्यू देख, जिस दिन ते अपने मास्टर के प्लान के धोरै चाल रहे हैं, रिश्ते आणे शुरू हो गए, के ना? और? अरे वो मास्टर का प्लान तो काम कर रहा था, जेकर गज्जन ना आंता। चलो, चलो यार। अच्छा। यो देख। यो भी बढ़िया है। यो ठीक सै। हाँ जी। छोरी का के नाम है जी? छोरी का नाम जी, इन दोनों ने बेरा है जी। बताओ, बताओ, बताओ। छोरी का नाम तो सोच के बतावांगे। अरे इसमें सोचण की के बात सै? नाम तो वोए होवे जो होया करे है। अरे कोई तो नाम धरया होगा घर आल्यां ने उसके। आप न्यू करो जी, आप अपनी तरफ तै कोई सुथरा सा नाम टोह के लिख ल्यो। हाँ, तम ही लिख ल्यो। हाँ जी। अरे ब्याह का कार्ड छपाणा है, मोटरसाइकिल के पीछे कुछ नहीं लिखवाणा कि बढ़िया सा देख के लिख दियो। तम न्यू करो जी, फिर सरप्राइज कौर लिख दियो। हाँ। और वैसे भी म्हारे पूरे गांव खातर सरप्राइज ही है वो। सरप्राइज कौर। सरप्राइज कौर। ले, बाकी का सौदा भी तू ही लिख दे, ले। लिख दियो मन्ने। अच्छा, एक बात और, दर्शन अभिलाषी में ना इसके चाचा का नाम लिख दियो। ठीक है जी। वो भड़क जाया करे। हाँ, हाँ, हाँ। अजय सिंह जी, अजय सिंह चाचा जी। या लो, चाचा का नाम लिख दिया। तो ठीक है फिर? ठीक है जी, ठीक है। डन है? डन है जी फिर। नो, आप नहीं। हाँ? कार्ड तो छप जाएंगे, पर ये सरप्राइज कौर भी तो ढूंढनी है। मन्ने लागे ताम मेरा बेड़ा गर्क कराओगे। अरे भाई यार, तू टेंशन ना ले यार, हम दोनों इसे काम में लाग रहे हैं। छोरी आला काम तू म्हारे पे छोड़ दे। ठीक। तू कार्ड आला का ध्यान रख बस। अरे गेली, हाँ। चाचा के भरोसे ना बैठे रहिए। बैठ जाओ। हाँ। बैठ। बैठ गए? हाँ, चल। ले ताई, बधाई तन्नै भी। तैनू घणी बधाई आ पुत्त। नी मैं सदके जावां। ए घणा वधिया किया तू छोरे, जे कार्ड पंजाबी च छपा लिया, मेरे नूंह भी पढ़ लेंदी है। यो तो है। ते ए कार्ड तू पंजाबी च छपाया है, ते बहू दा नां अंग्रेजी च कादो, वे किते कोई गोरी गोरी तां नी लभ ली? ना ताई, सै तो पंजाबण ए, पर वो कार्ड छापण आला नू बोल्या कि छोरी का नाम नै अंग्रेजी में घणा सुथरा लागेगा। ओ, एक बात ते है, कार्ड ते बहू म्हारी चमक रही है। तू देखदी जा ताई, तेरी बहू सारे गाम में न्यारी ए दिखेगी। ए तां है, चमकूगी तां है ही। अरे यो देख। के? या मिलगी साइट मैरिज ब्यूरो आला की। मिलगी? हाँ, यो व्हाट्सएप नंबर भी दे रखा है गेली। अरे डायल कर तो देख के है। हाँ। ऑफिस भी आ गया, फोन भी आ गया। ड्राइवर, गाड़ी रोक। ले पकड़ रे, इसका ध्यान रखिए। मैं चश्मा पहर ल्यूं, आ देखां किसका फोन आ रहा है। के बेरा कौन सा मिनिस्टर हो? हाँ, हेलो। अस्सलाम वालेकुम भाईजान। भाई साहब, राम राम। कड़े तै बोलो हो? भाई, तन्नै जड़ै फोन करया ना, मैं उड़े तै बोलूं हूँ। मैं धोरी तै बोलूं हूँ। बोले तो धोरी तै है, लेकिन अंग्रेजी टच लागे है। अंग्रेजी टच है? हाँ। ले मन्नै दे। हेलो, डियर ब्रो साहब, तम के म्हारे खातर एक छोरी ढूंढ सको हो? और मैं दफ्तर जामण बेचण खातर खोल रखा है, छोरियां खातर खोल रखा है? भाई साहब, तुम तो गुस्सा कर गए। बातें तन्नै इसी कर दी है ना, छो उठ गया मेरा। शुक्र है मैं छो पी गया अपना। एक बात बता, तू किसी छोरी चाहिए? छोरी तो भाई जी आपां नै एक नंबर चाहिए, एकदम टिच माल, एकदम कोके वर्गी। हाँ। देख भाई, बात इसी है, आजकल छोरियां का काल पड़ रहा है। अर थाम हो इमरजेंसी में, अगर थाम कहो थारा रिश्ता लाहौर करा दूं। अरे इसकी तो पहुंच बड़ी दूर की लागे है, पाकिस्तान से रिश्ता करवाना चाहवै है। अच्छा? हाँ। लाउड स्पीकर पै कर। हाँ जी भाई साहब, आप उस साइड के पंजाब नै रहण दो, आप इस साइड के पंजाब में ही करवा दो जी। अरे कौन से पंजाब की बात कर रहा है तू, हैं? तू कदे चढ़ते पंजाब की बात तो नहीं कर रहा? अरे भाई साहब, तुम किते पाकिस्तान वाले पंजाब से तो बात ना कर रहे? जद किसे तै नंबर मिलाया हो नी, सब तै पहले नंबर ध्यान तै देखना चाहिए। अर जद ना नजर आवै, तो किसे तै पूछ लेना चाहिए। तन्नै। जे कोई ना बतावै, तो मोटे चश्मे वाली ऐनक तै देखना चाहिए। ते फेर भी बेरा नहीं लागे, तो फोन नहीं करना चाहिए। बंद कर। अरे इसने तो काट दिया। अरे मन्नै लाग रहा पाकिस्तान वाले पंजाब की छोड़, कोई आपले पंजाब की देख लिया। अच्छा? हाँ। किमे और ढूंढते हैं। हाँ। अरे बेड़ा गर्क हो गया सारा। अरे मैडम, कदे तो टेम पै आ जा कर। अक तेरी घड़ी का सेल खत्म हो रहा है। मेरी घड़ी तो ठीक है, तेरा ही कालजा मचिया रहा है। कोई ना, कोई ना, 5-7 दिन और कर ले काम, उसके बाद गुलाब का ब्याह हो जाएगा। फिर तो अपने बहू के हाथ की रोटी खानी है। चल काम कर अपना। हाँ। नासां में बड़ी रह सारी हाण। हाँ? अरे तेरा नाश हो जा तेरा। अरे छड़्यां के दो ही तो सहारे होया करें, शीशा ते रोटी। शीशा तन्नै फोड़ दिया, थोबड़ा कियां देखूं अपना? ओ देखण दी जरूरत कोनी, सबको पता है कैसा है तेरा बुत्था। ओ तेरी नस मारूं बत्ता भर के मुंह वाली के सवरी। खसमां नू खाणिया, इब बहू के हाथ से ही खाइए। अरे मैं तो खा लूंगा, तूने कड़ी लपटे खा लिए मेरे ते। हाँ, किवें कुत्ते दी जबान लगदी है। अरे गू गब्बर। अरे ओ करता रहा तू इतनी, कड़ी धक्के खांदा फिरा है, किंघे था इतने दिनां ताईं? अरे चाचा, तन्नै बेरा तो सै, बड़ी मुश्किलां तै कार्ड आला काम निपट्या, अर ऊपर तै अपनी रिश्तेदारी इतनी दूर दूर। ए, रिश्तेदारी बड़ा तेरी बीकानेर तोड़ी है, 20 किलोमीटर ताईं तेरी सारी निपट जा है। अरे छोरी आले तै तो मिला दे। अरे बड्डे बूढ़े नै बात करनी होवे है। ओ, अरे तेरे ती बताया तो था, किप्पे की रिश्तेदारी में सै वो। किप्पे की रिश्तेदारी आले मिले नहीं करते के? मेरे कहने का मतलब सै कि वो आपे करे जाए सारे काम, अपने घर की बात सै, तू दिक्कत ना ले। तू मेरी एक बात सुन ले, जोन से तू किप्पे कापे गेल आजकल मिला करे ना, एक दिन तेरा नाश करेंगे। अरे छोड़ ना, आंटी कित सै? घणी भूख लाग रही है। वा नहीं आंदी अब। क्यामी, बीमार हो रही है? ना, बीमार ना, सांप लड़ रहा है उसका। दिमाग तै तो पहले बीमार है वा। ओ तेरी, यो काम कौन कर गया इब घर पे आके? वा ए तेरी काम वाली बुआ नै, थोड़ी सी किसे काम की कोन्या। मतलब फेर भड़क गी। पक्का तैं ए लड़्या होगा। हाँ, लड़न नै मैं सांप हूँ, के करवाणा उस पे मन्नै? 5 दिन तो तेरे ब्याह के रह गए, 2 दिन लगन में छूटेंगे, 2 दिन में कढ़ाई चढ़ जाएगी, उसके बाद तेरी घरआली की हाथ की खावेंगे रोटी। यार, कमाल की बात है, मैं रिश्ता करवाणा है, छोरी टोहणी है, 5 दिनां में गाड़ी नहीं बाहर कर दी, हद कर रहे हो तम यार। अरे यार, हम कौन सा कहवां BMW चाहिए, कोई ऑल्टो, कोई जेंज़ दे दे। हाँ जी। मारुति चालेगी, वा भी धक्का स्टार्ट है। अरे हम तो टोचन घाल लेंगे, आपे खींच लेगा। और? अरे कीमत तो दिखा यार। हेलो। छोरी तो सुथरी है। हाँ जी। ले, सुथरी की तो बात छोड़ दो तम, बस एक दिक्कत है इसकी। मतलब के? इस बेचारी की एक टांग कोन्या। हाँ? हैं? अरे तो बढ़िया है, पायल का खर्चा बच जाएगा। हैं। अरे नाना, अरे पूरी छोरी दिखा यार कोई। पूरी देख लो, पूरी दिखा देंगे। दिखाओ। या लो पूरी, एक नंबर की पूरी छोरी है। हाँ। अरे यो तो एकदम प्रीति जिंटा ही लाग्गै है। भाई साहब, इसकी बिना चश्मे की है कोई फोटो? है बिना एक चश्मे की फोटो। और दिखाओ। के करोगे देख के? क्यों? इस बेचारी की एक आंख कोन्या। अरे भाई साहब, थारे धोरे कोई पूरी आइटम है के ना? अरे न्यू मजाक करण लाग रहे हो। अरे कोई बढ़िया छोरी दिखाओ। हाथ जोड़े तेरे आगे, रिश्ते कराया करूं मैं, कामळ नहीं बेचा करता। अरे जा यार। हाँ यार। बाहर तो पोस्टर न्यू लगा रखे हैं, जणू इसते बड़ा कोई ब्यूरो वाला है कोन सै। चल तो लिया, चलना। चल यार। अरे न्यू ही झटपट लिख रख्या है, किमे किसे काम का ना था यो। और यार, दोनों पंजाब में बात कोनी बणी, ना इस पासे ना उस पासे। तो दोबारा देख ले आप भी, कुछ ना। ले, गुलाब का फोन है, के बोलूं इसने? वो कहणा के है, काट दे नै। बिचौलिया तै तो बात बणी कोनी, किमे और सोचणा पड़ेगा। ले बधाइयां पुत्त, बधाइयां। आ दिन शगणां दे रोज रोज नहीं आणे, आ दिन शगणां दे रोज रोज नहीं आणे। जिਉਂਦਾ रह पुत्त, जिਉਂदा रह। राम राम ताऊ। वे गुलाब पुत्त, तू भी हद मचाई होई है। सारे कम्म न्यू आप ही करी जांदा है। तेरे चाचे दा भी कोई जवाब नहीं, ना उन्नू पता नहीं कि तू नजरबंद है। इन दिनां में घर ते बाहर नहीं जाया करिए। सेहरा बंद है ना बंद, मेरी जरूर लागेगी। चल कोई ना पुत्त, तू फिक्र ना कर, अब मैं आ गई हूँ ना, मैं सारे कम्म खुद ही देख लूंगी। हाँ, तू घर ते बाहर नहीं जाएगा, बस मैंने कह दिया। मेरी नजर है तेरे ते। तेरा चाचा कित सै? अंदर ही सै। ओ वीरे। ओ मेरे राम, छोरी तो सै कोनी, इब तो कोई चमत्कार ही कर दे। इब तो मैं घर तै बाहर भी कोनी जा सकदा। इसी भूंडी क्यों बणा रह्या है? ओ जा, जल्दी दे के आ जा, चल जा। ओ जल्दी कर ले। तू भी। किधर मर गया ए? ओए, तैनू एक ही कम्म दित्ता सै, तेरे तै ओ भी नी संभलिया। कित सै गुलाब? अरे, मन्नै तो मुर्गा खातर कहा था उसतै, आपे तीतर हो रहा है। वीर जी, जाओ, जाके देखो, आपां तां बूटने दी त्यारी करी बैठे आं। और के? ओ जै सिंह, जा ल्या यार उन्नै। मैं तेरे छाज तोड़न खातर बैठ्या हूँ। ओ छाज सिर पे मार के तोड़ना है, तोड़ दे कोई डंडी मार के। जा, उन्हां नै लभ के लिया छेती, जा। ओ ल्या यार, ए डंडा ले दियो कोई टोह के। मैं देती हूँ, इधर आओ। ए इधर, अल्लाह। कड़ै सौरा फोन ठावैगा मेरा। ओ बैठा डोन बट्टा जा बण्या कोई। भाई तू उरे बैठे यार, हमने तेरे ती पूरे गाम में देख लिया। जितना जोर मेरे ती ढूंढण में लगाया, उतना जोर छोरी ढूंढण में लगाया होता ना, तो आज यो हालत कोनी होती आपणी। न्यू तो कहण लाग रहे थे, छोरी की लोड क्यों लेण लग रहा है, ब्याह में और भी 100 चीजें होवैं। ये 100 चीजां पे टिक्के लाग गए। अरे यार थारी बेबे, सरप्राइज को और यो कित सै? अरे गुलाब भाई, तम क्यों न्यू मूड खराब कर रख्या है? घर में रिश्तेदार तेरी बाट देख रहे हैं। अरे किस खातर जाऊं उड़ै मैं? छोरी तो सै कोनी। अरे छोरी आज थोड़ी चाहिए। अरे, अरे, छोरी चाहिए। पागी, पागी, छोरी पागी। पागी? छोरी पागी। छोरी मिल गई। हाँ, हाँ, छोरी मिल गई। हाँ, छोरी मिल गई। वो सरप्राइज देणा था तेरे ती। हाँ, हाँ, अरे तू घरे चाल, सारी गेम उड़े बतावांगे। अरे घर में तो रंगारंग प्रोग्राम चलण लाग रहा है, अर तू उड़े मुंह फुला के बैठ्या है, अर तू उड़े देसी पीण लाग रहा है, अर घर में बढ़िया चलण लाग रही है अंग्रेजी। अरे घुमा रे यामाहा 135 सीसी। अरे घर जाके पिएंगे बढ़िया। ओ किसे दा माहिया लग्या अफसर, किसे दा आ पटवारी नी, किसे दा माहिया सांभे कुर्सी। ओ किसे दा माहिया सांभे कुर्सी, किसे दा थाणेदारी नी, तेरे आला जੱਟ ਸਿਰੇ ਦਾ। ਓ ਤੇਰੇ ਆਲਾ ਜੱਟ ਸਿਰੇ ਦਾ, ਕਰਦਾ ਖੇਤੀਬਾੜੀ। ਹਾੜ੍ਹੀ ਸਾਉਣੀ ਸ਼ੌਂਕ ਪੁਗਾ ਦੂੰ, ਔਖਾ ਸੌਖਾ ਸਰ ਜੂ ਨੀ, ਗੱਲ ਕੀ ਨੋਟਾਂ ਦੀ। ਜਾਨ ਤਲੀ ਤੇ ਧਰ ਦੂੰ ਨੀ, ਗੱਲ ਕੀ ਨੋਟਾਂ ਦੀ। ਜਾਨ ਤਲੀ ਤੇ ਧਰ ਦੂੰ ਨੀ, ਗੱਲ ਕੀ ਨੋਟਾਂ ਦੀ। ਓ ਗੰਦਲਾਂ ਵਰਗੀ ਤੋੜੇ ਗੰਦਲ, ਉੱਤੋਂ ਮਾਘ ਮਹੀਨਾ। ਹੋ ਚੜ੍ਹਿਆ ਪਾਲਾ ਠਾਰੇ ਹੱਡਾਂ ਨੂੰ, ਚੜ੍ਹਿਆ ਪਾਲਾ ਠਾਰੇ ਹੱਡਾਂ ਨੂੰ, ਧੱਕ ਧੱਕ ਧੜਕੇ ਸੀਨਾ ਨੀ। ਪੁੱਤ ਜੱਟਾਂ ਦੇ ਸ਼ੌਂਕੀ ਬਾਹਲੇ, ਪੁੱਤ ਜੱਟਾਂ ਦੇ ਸ਼ੌਂਕੀ ਬਾਹਲੇ, 100-100 ਕਿੱਲੇ ਜ਼ਮੀਨਾਂ। ਓ ਸ਼ਾਮ ਢਲੀ ਤੋਂ ਠੇਕੇ ਉੱਤੋਂ ਸੁਣਦਾ ਆ ਲਲਕਾਰਾ ਨੀ, ਪਿੰਡ ਤੇਰੇ ਸਹੁਰਿਆਂ ਦਾ, ਬੈਲੀ ਸਣੀ ਦਾ ਸਾਰਾ ਨੀ, ਪਿੰਡ ਤੇਰੇ ਸਹੁਰਿਆਂ ਦਾ, ਬੈਲੀ ਸਣੀ ਦਾ ਸਾਰਾ ਨੀ, ਪਿੰਡ ਤੇਰੇ ਸਹੁਰਿਆਂ ਦਾ। ਓ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਤੋਂ ਕਰਦਾ ਅੜੀਆਂ, ਦਿਲ ਦੀ ਰੀਝ ਪੁਗਾ ਦੇ। ਹੋ ਝਾਂਜਰ ਬਾਝੋਂ ਪੈਰ ਨੇ ਸੁੰਨੇ, ਝਾਂਜਰ ਬਾਝੋਂ ਪੈਰ ਨੇ ਸੁੰਨੇ, ਰਾਣੀ ਹਾਰ ਕਰਾ ਦੇ। ਮੀਲ ਤੋਂ ਜੋ ਮਾਰੇ ਲਿਸ਼ਕਾਰਾ, ਕੋਕਾ ਇੱਕ ਕਢਾ ਦੇ। ਜੋੜੀ ਜਾਨਾ ਵੇ, ਨੋਟ ਮੇਰੇ ਤੇ ਲਾ ਦੇ। ਜੋੜੀ ਜਾਨਾ ਵੇ, ਨੋਟ ਮੇਰੇ ਤੇ ਲਾ ਦੇ। ਜੋੜੀ ਜਾਨਾ ਵੇ। ਓ ਜੱਟੀਏ ਰੇਲ ਤੇ ਗਾਡਰ ਵਰਗੀ ਤੇਰੇ ਜੱਟ ਦੀ ਯਾਰੀ ਨੀ, ਜਿੱਥੇ ਕੇਰਾਂ ਖੜ ਜਾਵਾਂ ਮੈਂ। ਓ ਜਿੱਥੇ ਕੇਰਾਂ ਖੜ ਜਾ, ਚੱਲਦੀ ਨਾ ਪਹੁੰਚ ਸਰਕਾਰੀ। ਚਿੱਤ ਕਰਦਾ ਕੁੱਟ ਭਰ ਲਾਂ ਤੇਰਾ, ਪਹਿਲੇ ਤੋੜਦੀ ਸਾਰੀ। ਨਖਰੇ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜੱਟ ਕਰਦਾ ਸਰਦਾਰੀ। ਨਖਰੇ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜੱਟ ਕਰਦਾ ਸਰਦਾਰੀ। ਨਖਰੇ ਤੂੰ ਕਰਦੀ। ਹੋ ਤੂੰ ਵੀ ਟੌਪ ਦਾ ਗੱਭਰੂ ਏ ਵੇ, ਮੈਂ ਵੀ ਸ਼ੌਂਕਣ ਜੱਟੀ। ਹੋ ਅਣਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ ਵੀ ਮੜਿਆ, ਅਣਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ ਵੀ ਮੜਿਆ, ਮੈਂ ਨਖਰੇ ਨੇ ਪੱਟੀ। ਸੱਗੀ ਨਾਲ ਪਰਾਂਦਾ ਚੋਬਰਾ, ਜਿਵੇਂ ਰੇਸ਼ਮ ਦੀ ਡੋਰੀ। ਵੇ ਸੌਂਹ ਤੇਰੀ ਜੱਚਦੀ ਆ, ਤੇਰੀ ਮੇਰੀ ਜੋੜੀ। ਵੇ ਸੌਂਹ ਤੇਰੀ ਜੱਚਦੀ ਆ, ਤੇਰੀ ਮੇਰੀ ਜੋੜੀ। ਵੇ ਸੌਂਹ ਤੇਰੀ ਜੱਚਦੀ ਆ। ਹੋ ਚੜ੍ਹਦੀ ਉਮਰੇ ਹਾਣੋ ਹਾਣੀ, ਤੂੰ ਤੇ ਮੈਂ ਮੁਟਿਆਰੇ ਨੀ। ਝਾਂਜਰ ਦੇ ਦੋ ਬੋਰ ਗੂੰਜਦੇ, ਹੋ ਝਾਂਜਰ ਦੇ ਦੋ ਬੋਰ ਗੂੰਜਦੇ, ਭੱਜ ਭੱਜ ਚੜ੍ਹੇ ਚੁਬਾਰੇ। ਓ ਤੇਰੇ ਬਾਝੋਂ ਚਿੱਤ ਨੀ ਲੱਗਦਾ, ਸੌਂਹ ਖਾਵਾਂ ਮੈਂ ਕਿਸ ਦੀ। ਜੱਟੀਏ ਗੱਭਰੂ ਨੂੰ ਤੂੰ ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਦਿਸਦੀ, ਜੱਟੀਏ ਗੱਭਰੂ ਨੂੰ ਤੂੰ ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਦਿਸਦੀ, ਜੱਟੀਏ ਗੱਭਰੂ ਨੂੰ ਤੂੰ ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਦਿਸਦੀ, ਜੱਟੀਏ ਗੱਭਰੂ ਨੂੰ। आ जाओ भई, आ जाओ, सारे आ जाओ। अरे आ जाओ तौले, आ जाओ तौले। ओ आ जा गुलाब, तौला, तौला। आगे जी, आगे। ओ तावले आ जाओ, तावले। ओ छोरे आले आगे, चलो, चलो। ਤੁਹਾਡੇ ਦੁਆਰਾ ਡਾਇਲ ਕੀਤਾ ਗਿਆ ਨੰਬਰ। मेरे ती फंसा के हरामखोर फोन कोन ठांदे। चालां भाई? अरे डट जा यार, पहले न्यू तो बेरा पाट जाए कि जाणा कित सै। ओए चाचा, बात सुन ले मेरी एक। अपणा ब्याह छेती करा ले, मैं पहली बारी सरवाला बण्या है। देख ले किते मेरा मूरत ना खराब कर दे। अरे तू चुप करके बैठ जा ना। आ गया मेरा मूरत का बालक, तेरी इब्बे ना करवा दूं बोणी। अरे पर आणा कित सै? छोरी तो सै कोनी। अच्छा, लोकेशन भेज। यार, मैं इतनी बरातां में जा लिया, पर इसा ब्याह पहली बार देख्या है जिसमें छोरा बण्या छोरी के बटेऊ बणा फिरा है। अरे तू चाल यार, मेरा दिमाग पहले ही खराब है, तू और दिमाग खराब ना करे। इस लोकेशन पे चाल। हाँ, ठीक सै। ओ, के बात होगी, चलते क्यों नहीं? क्या की दिक्कत है? हैं? अरे तेरे कीपे कापे सीप तो नहीं लागी तेरे? ना, ना, ना। फिर चलते क्यों नहीं? तावला करे। चाचा सही कहवै था, इनतै दोस्ती करी नै, यही तेरी लेके मानेंगे। आज तो ले ली इनने। अरे आ जाओ भाई, इतना टाइम क्यां ला रहे हो यार? तावले, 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 आ जाओ, आ जाओ। अरे ताम भी आ जाओ यार, छाओ। ले भाई, आज तो घणा ही भैड़ा काम हो गया। तेरे धोरै एक ए रास्ता है गुलाब भाई, भाज ले, नी उरै तो बेइज्जती ही घणी हो जाएगी। ओए चाचा, तू कहाँ रफू चक्कर हो रहा है? ओ देखे के है, तेरे लिए है। क्यों? किमे लाग्या सरप्राइज करवा ला सरप्राइज? आजा, जो चाहो सो पाओ, जिंदाबाद। याड़ै साइन करियो जी। मैरिज सर्टिफिकेट पे साइन हो तो गए, इब यो कौन से साइन है? उननै बेरा है। कर दे। गुलाब भाई, एक बार आइए, किमे जरूरी बात करणी। हिप्पे, तू करी शुरू। हाँ भाई, मेरे लाडले मित्रों, के बात करनी थी? वो देख भाई, असल में छोरी तो हमने पाई कोनी, फिर इज्जत बचाण खातर हम तेरे ब्याह खातर किराए पे ऑर्केस्ट्रा वाली छोरी बुक कर दी। हैं? हाँ। या छोरी किराए पे है? हाँ। दुलिया! डट जा भूतनी के, तू कित जान लाग रहा है? नहीं तो मैं जान तै मार दूंगा। चाचे, पकड़न पकड़ाई क्यों खेड रहे सै? चाचा सही कहवै था, इन बरकां तै दूर रहिए हमेशा। अरे बात तो सुन ले यार, पूरी बात तो सुनता कोन तै। अरे छोरी सारी उम्र तेरे गेल थोड़ी रहोगी। के मतलब? अरे यार, मतलब यो कि दिक्कत ना ले यार, हमने पूरी बात खोल राखी है। छोरी जद तई तेरे गेल रहोगी, जद तई ब्याह खातर तने छोरी ना मिलती। अरे बिना दिमाग के, जे दूसरी छोरी पा भी गई, उसने बदलांगे कुकर? उसका मुंह तो सारा गांव देख लेगा ना। ना ना भाई, हमने उसका भी हल कर लिया है। हाँ। हाँ, छोरी से सारी बात हो गई है। अरे वो मान भी गई। अरे आपां तो घूंघट ही ना उठाणा। और के? अरे कह देंगे छोरी की माँ वो राजस्थान ते है। अरे उड़े तो घूंघट का रिवाज ही है, तने बेरा ही है। अरे दो मुँहे सांपो, तमने मेरे ती कड़े मुंह दिखाण जोगा कोन छोड़्या। मेरा जन्मदिन मरण दिन बना दिया तमने। ना ना, वो बात ना है। चल यार। फिर धक्का दे दो मने। हाँ, चला फिर किमे हल करां। अबे कुछ सुनना तो ना है। भाई आ जाओ। बस चल मेरा भाई, पहुंच गए। आजा, आजा। आ जाओ भाई, आ जाओ। राम राम जी, राम राम। राम राम जी, राम राम जी। आपां पहला परिवार ते मिल लां एक बे। मिल लेंगे जी। छोरी तो नकली है, परिवार कित से आ गया उसका? अरे हमने भी कच्ची गोली कोन खेल राखी, ये भी सारे किराए पे सै। पूरा ऑर्केस्ट्रा ही बुक करा लिया अपन। अरे गेला इनती 50,000 रुपये दे दिए। 50,000 रुपये? अरे अकेला 50,000 ना, लाख रुपया पैलेस का भी आपा जाना है। लाख रुपया? तुम तो मेरी माटी कूट के मानोगे। अरे चलो। हाँ, चलो भाई, अरे बजाओ। आ जाओ जी। चल ना। ओहो, आहा, आहा, आहा। अरे आ जाओ। आजा, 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 चल, आजा। ओहो, ओहो, अरे, आ जाओ अंकल जी, आ जाओ। अरे, चल, चल। अरे भाई रे, स्वाद आ गया रे, स्वाद आ गया रे। वाह जी वाह। लो भाई सज्जनो, जुकर आपने बेरा है कि इस प्रोग्राम के में आपां ब्याह की खुशियां मनाण खातर कट्ठे हो रहे हैं। राम इन दोनों के ऊपर सारी मेहर बणाए राखै। इब सबतै पहला मैं चाहूंगा कि मामे आपस में मिलें एक बै। ल्यो जी, मैं आपकी जोरदार तालियां के बीच में स्वागत करूं स्टेज के ऊपर, मेरा मतलब है कि उरे ही फेटण जाण लाग रहे हैं मामा जी, तालियां। ल्यो जी, इब पेश है अपणे अगले फनकार, मेरा मतलब अगले रिश्तेदार, जमाई भाई, यानी कि मैं कराण जाण लाग रहा हूँ फुफ्फिया की भेंट। आ जाओ जी, आ जाओ। मैं ही सूं जी, मैं ही सूं। इब जिसकी वजह तै परिवारां का मेल होया है, आगले फेटण आले बिचौलिए हैं जी। आओ बिचौला जी, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ जी, आपणी श्रद्धा है। आपां? आपां ही, हाँ। आ जाओ जी, आ जाओ। तालियां जी, तालियां। अरे। ल्याओ जीजा जी, कड्डो पैसे। ये 50,000 में तै रुपये कोन दिए थे के? ना, ना, रस्मां का बजट अलग है। दे, दे, दे। दे रहे हैं जी, बहुत है के? हाँ, दे। अरे सारे पकड़ा दे यार तू। यो ले, ठीक है जी, 500। खुश हो? चुग चुग ना पाओ मुंह ते, थपेड़े मारूं मुंह ते। आया बांदर दी शक्ल वाला। किपे तन्ने करी है? ताली जी, ताली। चलो। कुछ ना होवे, न्यू क्यों होंदा है? राम राम जी। राम राम। राम राम जी। इब मैं थारे सामने पंजाब की बहुत सुथरी छोरी ने पेश कर रहा हूँ। उसका जोरदार ताली के साथ स्वागत करा जाए। वे गुलाब, बहू दी शक्ल तो दिखा दे। मेरी मुराद मिस रोजी। मिस रोजी। अरे, अंदर जा। मिस रोजी। अरे, के बात होगी? पेमेंट ना लेणी है, रोजी के लग जा। बैठ जा, बैठ जा। तेरे ती कोन बुलाते, बैठ जा। के होया पुत्त? किमे ना बुआ, इसके नाम के घणे हैं ना। अच्छा। आपका हो गया के? चल, कोई ना पुत्त। चलो भाई, चलो, खड़े कोन रहणा उरे। चलो जी। इब ना उठिए, हाथ जोड़ूं। जोड़ी तेरी मेरी मखणी मलाई आ, नी तूं लेखां विच जट्ट ने लिखाई आ। नाम मित्तरां दा चलेआ चपीक ते, तेरा हुस्न भी ठालदा तबाही आ। मुंडा अल्लड़ां दी रीझ वरगा, तूं किसे आशिक दे खाब वरगी। सोहणा गब्भरू गुलाब वरगा, तूं रोज़ी रंगीए शराब वरगी। हो तेरा मुखड़ा लाहौर वरगा, साडी टौहर आ पंजाब वरगी। गब्भरू गुलाब वरगा, तूं रोज़ी रंगीए शराब वरगी। कोई डांट ले इसने, पैसे काट लूंगा तेरे मैं। फिर कह्या करे बड़ा काम कोनी मिलता। तन्ने देखी अपनी हरकतें। चल, चल उरे ते, चल। चलिए। ओ गब्भरू गुलाब वरगा, तूं रोज़ी रंगीए शराब वरगी। तेरा मुखड़ा लाहौर वरगा, साडी टौहर आ पंजाब वरगी। गब्भरू गुलाब वरगा, तूं रोज़ी रंगीए शराब वरगी। आ, थोड़ा परणा हो जी। अरे हट, कित्ते घुसा जा रहा है? तू क्या बैठा टुकुर टुकुर ताक बुला के जा रहा है। ओए चल भाई। ओए हेलो, कित्ते आके बैठ रह्या है? निकल बाहर। मैं किमे इसा उसा कोनी करण आया था। इसा उसा करण दी सोची भी ना, चुपचाप बाहर जाके अपने चाचे कोनी बैठ जा। चाचा ने कोनी बेरा ना कि तू किराए पे है? जो नहीं बता तो बोल दे, नहीं तो मैं बोल के आती हूँ। मैं बाहर चल जाऊंगा। हाँ, चल जा। ओ चाचा, अंदर घबराहट होवे थी। तने क्यों ना? मने। तेरे। अरे या खड़ी गेर ले। हैं? अरे यार, ये गेर ले नीचे। हैं? के गोबर खा के जम्या था यो। गुलाब। चाय पी ले। मुंह नहीं धोएगा की? हाँ, मैं धो के आऊँ। के है? देख, दोपहर हो गई है, चाय नहीं बनाएगा? बना ले, पी लेंगे। बना ले मतलब? तू बनाएगा जा तेरा चाचा? मैं नहीं कोई चाय वा बनानी। और मेरे पैसे कहाँ है? कौन से पीसे? तेरा हिसाब तो उसे दिन नक्की कर दिया था सारा। मुझे लगता है तू एग्रीमेंट बिना पढ़े ही साइन कर दिया। कौन सा एग्रीमेंट? भूल गया है? याद करावां? ओह, के था उसमें? उसके अंदर कुछ शर्तें बहुत साफ साफ लिखी होई सी। तां फिर सुन, पहली शर्त, मेरे कमरे विच कोई भी नहीं आवेगा। ते दूसरी शर्त, मैं जिन्ने दिन भी यहाँ रवांगी, रोज दा 1000 रुपए लगूगा। हाँ? 1000 रुपया रोज का? अरे इतने रुपये कोनी मेरे धोरै। तीजी शर्त, मैं जितने दिन भी यहाँ रवांगी, काम तां इक नहीं करांगी। काम तो न्यू भी कोनी करदी तू। चौथी ते आखिरी शर्त, मेरा जद भी मन करेगा, मैं यहाँ से चली जावांगी। ते हुण मैं जा रही हाँ। डट जा, डट जा, डट जा यार, सॉरी, मेरी इज्जत का कबाड़ा ना करे, मैं निकालूं किमे जुगाड़। और हाँ, मुझे जुगाड़ तो याद आया, शाम को दारू और चिकन दा भी जुगाड़ कर दी, ठीक है? कित फंसा दिया राम। अरे चाचा तो बाथरूम में था, मैं तो बाहर ही नहा लिया। अब बल्ले हो तेरे, लत्तां में मार दी के छाल? ओ, ये बिना कपड़े का नहाता बड़ा अच्छा थोड़ी लगता मैं। तू भी के बात करे चाचा? यो के रै? साबत लत्त्यां में नहांदे बहुत देखे हैं। ये म्हारे आला बिछौने में नहा रहा है। इसा के देख लिया सांवरे ने? ए तेरे ससुरा। यो ले तेरा चिकन और दारू, और ये तेरे 1000 रुपये। इन्ना टेम, तुझे पता भी है मुझे कितनी भूख लगी है? ओ मसां तो बंदोबस्त करया है, हम रोज पीण आले कोनी तेरी ढाल। ओए अब बकवास ना कर, चुप करके पैग बना। पाणी की कोक। तू भी पा ले। ना, मैं ठीक सूं। अच्छा, एक गल दस, अब तू मेरे ते रोज वाला इल्जाम ला ते दिया है, हुण ऐदा करी, रोज ही ल्याया कर, समझ गया? रहो। ये तो। ए ससुरा, मुर्गा ना बेड़ के बाहर सोवै। ए बेरा नी क्यां की शर्म है। क्यों करावा ग्राम, गाम में करावा थू थू सब। कदे तो टाइम तो उठ जा करे। जमा टटरे पै आ गया सूरज। के हो गया चाचा? देख शेर, इस घर का बड्डा हूँ मैं, अर बड्डा होण के नाते मेरा फर्ज बणै है तन्नै हर बात समझाण का। के बात? अरे शिकारी बंदूक चलाणा छोड़ दिया करें, पर शिकार करणा नहीं छोड़्या करते। देख, चाहे मन्नै शिकार करया कोन्या, पर मन्नै देखे हैं लोग करते हुए। देख, जो स्याणे का तजुर्बा होया करे नी, वो किसे अपने के काम आ जाए, उसतै बढ़िया कोई बात नहीं होया करती। मन्नै तेरे खातर बणाई है पंजीरी। तड़की उठदे एक कटोरी उसकी खाया कर, फिर तन्नै बाहर सोण की कोई जरूरत नहीं पड़ती। चाचा, के यार सवेरे सवेरे टुच्ची बात करे है? अरे चाचे का यार, पंजीरे का खाया बाद में बेरा लागे है। अरे तेरी बहू की चौकी चढ़वाणी है के? अरे गाम गुआंढ आले पूछे, मीठी रोटी कद खड़ाओगे? चाचा, मीठी रोटी आपां नै बनानी पड़ेगी, वो कोनी पोवे। क्यां तै? उसकी आंगली बांगी है के? अक हाथ टूट रहा उसका? उसके हाथ तो कोन टूट रहे चाचा, पर अपने हाथ जरूर बंध रहे हैं। के मतलब? चाचा, वा मेरी नकली लुगाई है। तो नकली के, वा मोम की बन रही है? के बकवास कर रहा तू? चाचा, वा किराए पे सै। किराए की है? किराए की इतनी सुथरी होया करे? पर तन्नै कद देख ली? अरे मैं तो चलदे जहाज की सवारी देख लिया करूं। न्यू बता, या सवारी कड़े तै ल्याया तू? यूपी तै, बंगाल तै? ना चाचा, सै तो पंजाब की है या, पर पंजाब में भी मिल्या करे हैं? अरे म्हारे टेम में बंगाल तै ल्याया करते, जिसका ब्याह नहीं होया करता। अरे ना यार चाचा, सारी तैयारी हो गई थी, पर अपने धोरे छोरी कोन थी। वो तो गिप्पे होर नै ऑर्केस्ट्रा आली गेल डील करी थी कि जिब तक आपां नै छोरी कोनी पांदी, या मेरी लुगाई बन के रहवेगी। कौन सी घराली रे? रहवे तो बेबे भाई तरियां। मन्नै कितने दिन हो गए थारे लक्षण देखदे नै। अर तेरे किप्पे शिप्पे मन्नै पहले शक था भुंडी शकल आले पे। जद मन्नै उन तै छोरी बदल पूछ्या, फिर मैं अपने मामे में उलझा गे मन्नै मैं। अरे तेरे तै बढ़िया तो मैं हूँ, कम तै कम रजिस्टर्ड छड़ा तो हूँ। तू ना याड़े का ना उड़े का। माफ कर दे चाचा, पर एक बात और सै, इसका रोज का 1000 रुपया मीट और शराब दोनों चाहिए। ओ तू घराली ब्याह के ल्याया के फूफड़ ब्याह के ल्याया घरां, जिन्हें मीट मुर्गा रोज देना पड़े है? अरे चाचा, धीरे बोल ले, धीरे। आराम से क्यों बोलूं? अस्पताल में खड़ा हूँ मैं, जब मरीज उठ जाएंगे? अपने घरां खड़ा हूँ, रोक के दिखा मन्नै। अरे खड़ा हूँ मैं। चाचा, या घणी खतरनाक सै, अपना जुलूस काढ देगी। तू मीठी रोटियां नै भूल जा और ठंडी रोटी का जुगाड़ कर ले। यो काम कोनी करे। ये कहते नहीं करे, इसके तो बुड्ढे भी करेंगे। मैं देखूं जाके सबरी नै। अरे बाहर निकल, तू कड़े बड़ रही है। चाचा। राम राम जी। कितनी बार कहूँ मेरे कमरे च नहीं आणा। क्यों, तेरे कमरे की छत सीवे है? अच्छा, ऐदां नहीं समझोगे तुसी। तुम्हारे ਲਈ ਤਾਂ ਦੂਜਾ ਤਰੀਕਾ ਹੀ ਅਪਣਾਣਾ ਪਏਗਾ। बुला लूं वो भंगड़े वाले छोरे, फेर मैं वेखांगी किस तरह करोगे तुम मलवई गिद्दा। ना, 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 ना। दरअसल ना, चाचा नै तेरे सुभाव का कोनी बेरा। चाचा, तन्नै राइफल घणी चलाई होगी, या तोप है। पूरा दिन चढ़ गया, रोटी वोटी नहीं बनानी, कौन बनाएगा? हाँ, मैं तेरे तै पहले कहा था कि बेचारी तड़के की भूखी होगी। चल, चून गूंद ले। ओ, आटा गूंदना, पलेथण नहीं। चल, उरे नै आ जा। अरे, वो मैं आप भूल गया था। गुलाब। मैं तेरे तै एक बात कहूँ था यार, जे कह कू कह, अपनी काम वाली चाची नै बुला ले यार। इब चाची, जिब उसती बजाई थी वा बतख आले मुंह बरगी, जिस तरियां तन्नै उसती बजाया ना, काम की तो छोड़, वा राम राम करण खातर भी कोनी आवे इब। तेरा मतलब वा पक्की राम राम करके गई म्हारे तै? हाँ। इब आपां नै देखना पड़ेगा। कर दिया काम वो। यो के करण लाग रही है? एक्सरसाइज रोज ही करदी हाँ। उरे क्यों करण लाग रही है? एक्सरसाइज करने तै तन्नै ओलंपिक में जाणा है? मन्नै बेरा क्यां खातर करा करां ये फंड। मेरे जइयां? हाँ, तेरे बरगी बड्डे के हम जाके करा करां ये सब। तुम्हारे जैसे घटिया इंसान दो पैग लगा के हमारे सामने लुढ़कदे फिरदे हो, ते जेड़े गंदे गंदे इशारे करदे हो वो अलग। आए बड़े इज्जतदार घर दे, मुंह ना खुलवाईं मेरा। और ਇਹ ਸਭ ਮੈਂ ਤੇਰੇ ਕਰਕੇ ਕਰ ਰਹੀ ਸੀ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਪਿੰਡ ਕੇ ਬਾਹਰ ਜਾ ਕੇ ਜਿਮ ਕਰਨ 'ਚ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਹੈ। ਤੇ ਇਹ ਪੈਸੇ ਮੈਂ ਸਿਰਫ਼ ਤੇਰੀ ਨਕਲੀ ਘਰ ਵਾਲੀ ਬਣਨ ਦੇ ਲਈ ਲਏ ਨੇ, ਨਾ ਕਿ ਇਹ ਤੇਰੀ ਫਾਲਤੂ ਗੱਲਾਂ ਸੁਣਨ ਦੇ ਲਈ। ਸਮਝ ਗਏ? या तो बळगी रै। और लगा ले नंगी तार नै हाथ। किसे नै देख्या तो नहीं? अरे मेरी बेइज्जती ना नहीं। अरे ये लक्षण कर दो, किसे नै देख्या तो नहीं? किसे नै वीडियो वाडियो बना ली तो यूट्यूब पे गेर देंगे। इसी वीडियो में लाइक शेयर पूरे मिल्या करें। अरे जा चाचा यार। ਲਓ ਜੀ, ਤਿਆਰ ਨੇ ਬਹੁਤ ਹੀ ਸਵਾਦ ਮਿੱਠੀਆਂ ਰੋਟੀਆਂ। ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੁੱਧ ਨਾਲ, ਚਾਹ ਨਾਲ ਵੀ गुलाब, आज तै आपां नै यूट्यूब नै बचा लिया। तू एक काम कर, मैं रोटी में लाग रहा हूँ, तू आड़ै उसके माथे पर जा। हाँ। हमने रोटी तो बणा दी इब, तू बस घूंघट काढ के नै बाहर पकड़ा आ। बाहर नै बुढ़िया बैठी हैं सारी। तुझे शर्म नहीं आती? कल इतना सब कुछ होने के बाद भी तुझे लगता है मैं ये सब करांगी? कल ते पहला की बात होती तो मैं सोच भी लेती, पर अब तक कोरी ना है मेरे पासे तो। म्हारा रिवाज सै, घर की नई बहू मीठी रोटी पो के खुआया करै सारयां नै। हमारे वर्गियां नू रिवाज विवाज नहीं आते, बस अंदाज आते हैं। बोले तां मैं दिखा देवां। एक मिनट, ला दे दे प्लेट। चल हुण जा। हैं? जा। हैं? कसूती रौनक लाग रही है। ले भाई, बणगी बात। 100 सुनार की तो एक लुहार की। ओ गुलाब भाई, तन्नै किसे काम की जरूरत तो कोनी? आजो, आजो महापुरुषो, आजो। आज तो थारी घणी जरूरत सै। ले, अरे भाई, हुक्म तो कर यार, हाजिर ने। और के? अरे भाई, मैं ना यार, अरे भाई, मैं ना जाऊंगा। अरे क्यों जुलूस काढो मेरा? पड़ेगा भाई। अरे, बकवास ना करो। अरे, तेरा मास्टर क्या करता ना, जो चाहो सो पाओ, पर आलस ना दिखाओ। अरे, कोई दिक्कत कोनी। तेरी मिट्ठी रोटी के चक्कर में मैं रात दी रोटी ना खाती। बस आ गई चाची, तू बैठ जाके। अरे घणी फीलिंग ना ले, हाथ छोड़ दे मेरो। नी भैणे, इसने तो अजे तक घूंघट निकाल रख्या है। नी यो के टाइम में इतनी शर्मीली छोरी। न्यू तेरी ताई भी बैठी है, उन्नै भी दे दे। दुनिया में धर्म है भैणे हजे। ओ कहवे है, इनके गांव में घूंघट का रिवाज है। यू ते रिवाज रिवाज में इनका ब्याह हो गया। बैठ जा छोरी, सरपंचनी, मेरे ते भी कोई गलबात कर ले, कोई गलबात सुणा अपणी। ले भाई मित्तर, तेरी आली कांद टिप कै तो इब यो आवै कोनी का कदी। इब आपां इसकै आली कांद का लेवल एक बार चेक कर ल्यां। दुनिया में सै भी के ना। अरे, अरे भाई साहब, के हाल है? बढ़िया, बढ़िया। तू भी टाइम ते आया बेटे, तेरी चाची ने मिट्ठी रोटी बना ली है। मुझे नहीं पता, मैं ते नवी चाची दी गोदी च बैठ के खाणी है। ले, ये कौन सा भूत प्रेत है? जा बैठ जा पुत्त, जा। हाँ, बिठा ले बेटी। ओए तेरी भैण दी, चाची दे तां बड़े बड़े बाल भी है पापा दे वरगे। आज तोड़ी चाची की मूछ नहीं देखी तन्नै? ओए तू ते अज के जमाने की है, करा लेंदी वैक्स वुक्स। अरे राम राम जी सारे। ले, ये भी आ गई तो। इब तो बधाई देण का टेम आ गया। इब ये कित से आ गए? गल सुन वे छैल छबीलिया, तेरे सदके जावां। मैं नहीं सुननी। छैल छबीले, 22 साल का हूँ मैं। किरा नू मसा तो रब ने तेरी सुनी आ, हुण तू साडी नहीं सुननी। कदी हाँ करे सै, कदी हूँ करे सै, कदी हाँ करे सै, कदी हूँ करे सै। मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके। ए बहू नू भी लै के आओ नाचणे खातर। ए तां भाई भागां वाले दे घर आंदे ने। जा लै के आ मेरा बेटा। कदी हूँ करे सै, कदी हाँ करे सै, कदी हूँ करे सै। मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके, मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके। कदी हाँ करे सै, कदी हूँ करे सै, कदी हाँ करे सै, कदी हूँ करे सै। मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके, मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके। कदी हाँ करे सै, कदी हूँ। गल सुन कुड़े, अगले साल तेरे तो मुंडे दी बधाई लैके जावांगे। मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके, मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके, मारती दे दे नै रै छोरे लंबी। छोरी ने तो एक ही गेड़े में थका दिए सारे। सही बात है। मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके, मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके। भीतर ले जा, जे किसी ने इसका मुंह देख लिया, इन्हें गीला ले जाएंगे। बांह करके, मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके, मारती दे दे। धीरे नाच ले, धीरे नाच ले। बांह करके, मारती दे दे नै रै छोरे लंबी बांह करके। अरे भाई, यो पड़्या तेरा गाबा। तू घाले या चाचा, मेरा हाथ खड़्या है भाई। साला तन्ने बड़ा चा चढ़ रह्या था। आज भाभी नाच ले, आज भाभी नाच ले, आजा, कर। अरे, आजा। अरे यो पड़्या सूट, इसके घाल दिए, मैं तेरे गेल हूँ। ना भाई, मैं तो इस खातर करूँ था किसे नै शक ना होवे। बाकी रही गुलाब की बात, अपनी तो ना है, यो आपे देखेगा। अरे यार, आपां ने तो छोरी देख ली, इब सारा काम खराब हो जाऊगा। म्हारी बारे में सबरे बिचौले मर गए। चाचा, इब यो काम बिचौलियां तै कोनी होगा, आपां ने किमे करणा पड़ेगा। आजकल तो छोरे आपे टोह लें हैं, छोरियां पाछे जाणा पड़ेगा। यार, मुझे ना हुण तुम सब पर तरस आ रहा है। मैं ढोवांगी तुम्हारे लिए छोरी। तू ढोवेगी छोरी? हाँ, बिल्कुल। ते मुझे पता है की लगदा है, तुझे छोरी पटणी नहीं आंदी। इन्हें बस घरे पटाणा आवा है। कोई ना, अब मैं चलांगी तेरे नाल। ते जे तन्ने छोरी लभ जावेगी, तां ही मेरा पीछा छुड़ेगा तेरे तो। तेरा पीछा कोन छूटे, म्हारे सारे का तेरे ते पीछा छूटेगा। एक ही गल है। ओए आ जा हुण, छोरियां तो वध टैम तैनू लगदा। ओए होए, हो गई इंप्रेस मैं ते। रैहण दिंदे आं फेर जाण नू। रैहण द्यां फिर तो। वैसे एक गल कहां, हसदा बहुत कैर तू। छोरियां एदां ही मर जाणगियां तेरे ते। चल, चल, बैठ जा चुपचाप। सड़िया ही रैंह्दा 24 घंटे। वेख, हुण ज्यादा नखरे ना करीं। तैनू तां एदां ही बची खुचियां ही मिलणियां। अच्छा, ईब तो देखे जा बस तू छोरे के रंग, देखदी रह जागी। राम राम जी। राम राम जी। वो, मन्ने आप ते एक बात करणी थी। मैं ना जी आपने रोज देख्या करूं जी। मन्ने ना आप ते प्यार हो लिया लागे। तू घणा झूठा, मैं इत्ते पहली बार आई हूँ। अरे ना, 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 मैं आपने रील पर देख्या करूं जी रोज। हाँ जी। ओ ते ठीक सै, यू कौन है? अरे आप उसकी दिक्कत ना ल्यो जी, वा मेरी दूर की लुगाई सै। तू सच्ची कहंदा सै, मैं देखदी रह जांगी, मैं देखदी रहगी। हाँ, ठीक सै, ठीक सै, इब घणी माचै ना। तू ते कर लिया, हुण मैं के करदी आं वेख। देख, बस आ गई। ए छोरी बस ते चढ़ेगी, तू एदे पिच्छे चढ़ जा। पक्का? हाँ, पक्का। जा, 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 बस ते चढ़ जा, छेती। ठीक सै। जा। वीरे, गिलास देईं जूस दा। हाँ जी। मेरे वाली भी तेरे वाली जैसी निकल गई। आज ते छित्तर पै जाणे सी। ना यार, छोरी तो ठीक थी, मैं भोळा था। के बेरा बस में उसके गांव आळे बैठे हों, न्यू ए उसकी इज्जत खराब हो जांदी बेचारी की। हाँ, तन्ने बड़ी परवाह है ओदी इज्जत दी। अच्छा, सॉरी यार। कादे वास्ते? उस दिन चाचा ने जो कहा, वो गलत था। कोई ना, मन्ने आदत है ये सब सुनण दी। मारती ना, म्हारा समाज ने इसा बणा राख्या है ना, छोरी खेतां में काम करदी होवै, ऑफिस में, नी तो ऑर्केस्ट्रा में। काम तो काम होया करै, इज्जत तो सारयां नै उतनी प्यारी होया करै। हमनै के बेरा थारी के मजबूरी होवै, हम कौन हां अच्छा बुरा बोलण आळे? असल में तो हमनै किसी का पक्ष जाणन की कोशिश ही कोनी करी, बस अपणा पक्ष जाण के फैसला सुणा देवैं। अपणा और अपणे परिवार का पेट भरणा कुण सी गलत बात है यार? चाचे की बात खातर सॉरी यार। अच्छा, तू बता कित चालां? देख गुलाब सिंह, इक तां तेरा नां पसंद है ते दूजी मन्ने चाह पसंद है। चाल हो जे फिर एक एक। हाँ। चाह ले जी। ले, चाह पी ले। मन्नै बेरा पाट ग्या छोरी किस तरह पावैगी। किवें? इस कॉलेज में एडमिशन लेणा पड़ेगा। ओए, देख, छोरियां ही छोरियां। हाँ। यहाँ तेरी सेटिंग हो जू। आजे। ओए, मैं उधर नहीं जावांगी, तू जा, तेरा काम है। अरे आ जा ने। तू जा। या कोनी फंसै तेरै। फेर कौण होवेगी सेट? खड़ जा। कापी पेन कित सै तेरा? वो, यो रहा जी। बह जा, घणी बातें ना कर, इधर ध्यान दे। फिर कौण होवेगी सेट? ओ, thank you. कोई नहीं। अरे, अपना नाम तो बता दे। मेरा नाम गुलाब सै। के? रोज आला गुलाब? हाँ। मेरा नाम भी योए सै, पर अंग्रेजी में, रोज, रोज कारो। अच्छा, कापी तो ले जा। कोई नहीं, बाद में दे दिए, आज धर ले। अरे छोड़ यार, कदी डट भी जाया कर। चल, जे पीण नी दे रहा, तां फेर कोई नशीली जेही गल ही दस दे फेर। तन्ने एक चीज दिखाऊं? के? एक मिनट। ए के है? जिस दिन मन्नै ब्याह खातर छोरी पागी नै, यो फूल मैं उसती देऊंगा। ओए पगले, सुक्खा हुआ गुलाब कौण किसनू दिंदा है? इस सूखे होड़े गुलाब की भी अपनी एक कहाणी सै। यो फूल मेरे बाबू नै मेरी माँ तै दिया था। उन्हां दी लव मैरिज से? ब्याह तै पहला नहीं, ब्याह के बाद में दिया था। बेरा के होया, मेरे माँ बाबू के ब्याह पाछे नै मेरा दादा मेरी माँ नै तंग करण लाग गया था दहेज खातर। मेरी माँ रूस के अपणे मायके चल गई। फेर मेरा बाबू मेरे दादा तै लड़के मेरी माँ नै मनाण खातर चल गया था। नू बोल्या करदा कि मन्नै तू चाहिए, दहेज कोन चाहिए। उस टाइम पे मेरे बाबू नै मेरी माँ तै यो फूल दिया था। अर मेरी माँ बेचारी भोली, उसनै आखिर तक इसती संभाल कर राख्या। शायद मेरा नाम भी गुलाब उन्नै इसे खातर रख्या था। इब यो गुलाब का फूल मेरे लुगाई की अमानत सै। वाह ओए, तेरे पापा वरगे भी छोरे हुंदे ने दुनिया विच। मैनू ते सारे पैग पाउण वाले ही मिले। किसे नू वेख मुस्कुरा उठण जे, पत्तियां सारी महका उठण जे, अंदरों बाहरों गा उठण जे, खिड़दे नैन नैणां दे सामणे। हाय वे रब्बा, दस वे रब्बा, ओ बंदे क्यों मुसीबत च रहवें? वाह, शायरी। और मेरे पास की है? एक यही चीज ते है जे मन्ने सुकून देंदी है। यार, मैं किंतु परंतु तो कोन करदा, पर तू यो सारा किमे छोड़ क्यों कोन देंदी? वजह लभ रही है छोड़ने की। जिस दिन मिलगी, उस दिन सब छोड़ देंगी। चल तू तां लभ छोकरी, मैं ते चलिया कास ते सोण। होर फेर मिलगी कोई टोट? अरे ना ना, या तो मेरी लुगाई सै। हैं? घर आली? समझाऊं? तू तो घणा भुंडा फंस रह्या है फेर। और यार। अच्छा, तन्ने इस चक्कर में चाहिए छोरी? हाँ जी। इसी कोई छोरी जिसने तेरे इन लफड़ियां ते कोई दिक्कत ना होवे। हाँ। इसी कोई छोरी जिसने तेरे लफड़ियां के बारे में सारा किमे बेरा हो, फिर भी तेरे ते प्यार करे। हाँ। इसी कोई छोरी जो अपने बचपन के सारे ब्याह के सपने मार के तेरे गैल चुपचाप चाल पड़े। हाँ। इस जन्म में कड़ तै ल्यावेगा इसी छोरी, बहुत मुश्किल सै। ओ ना ना, मजाक करूं हूँ, तू दिक्कत ना लवै। अपने कॉलेज में बथेरी छोरियां सै। पक्का? हाँ, पक्का। ठीक सै, तू टोह के देवेगी फिर? हाँ, ठीक सै। ਇਹ ਵੀ ਉਹ ਵੀ ਕੁਛ ਵੀ ਤੈਥੋਂ ਵੱਧ ਕੇ ਨਹੀਂ ਸੋਹਣਾ। ਅੱਜ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ, ਕੱਲ੍ਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੇਰੇ ਵਰਗਾ ਨਹੀਂ ਹੋਣਾ। ਤੈਨੂੰ ਵੇਖ ਲਿਆ, ਸਾਡਾ ਤਿਉਹਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਪਿਆਰ, ਇਸ਼ਕ, ਮੁਹੱਬਤ ਤੋਂ ਵੀ ਪਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਪਿਆਰ, ਇਸ਼ਕ, ਮੁਹੱਬਤ ਤੋਂ ਵੀ ਪਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਜੋ ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਸੱਤ ਅੰਬਰਾਂ ਤੋਂ ਲੰਘ ਆਏ, ਸੁਣ ਸੁਫ਼ਨਿਆਂ ਦੇ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦੇ। ਰੱਜ ਰੱਜ ਵੇਖਣ ਦੇ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਬਦਲ ਰਹੇ ਇਰਾਦੇ। ਸੱਤ ਅੰਬਰਾਂ ਤੋਂ ਲੰਘ ਆਏ, ਸੁਣ ਸੁਫ਼ਨਿਆਂ ਦੇ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦੇ। ਰੱਜ ਰੱਜ ਵੇਖਣ ਦੇ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਬਦਲ ਰਹੇ ਇਰਾਦੇ। ਮੋਹ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਡੁੱਬਿਆ ਕਿਰਦਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਜੋ ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਪਿਆਰ, ਇਸ਼ਕ, ਮੁਹੱਬਤ ਤੋਂ ਵੀ ਪਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਜੋ ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਪਿਆਰ, ਇਸ਼ਕ, ਮੁਹੱਬਤ ਤੋਂ ਵੀ ਪਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਜੋ ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਦਿਲ ਵਰਗਿਆ, ਮੇਰੇ ਦਿਲ ਦਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਕੀਤਾ ਏ। ਤੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਜੋ ਕੀਤਾ ਕਮਾਲ ਕੀਤਾ ਏ। ਇਹ ਜ਼ੋਰਾਵਰ ਘੜੀਆਂ, ਰੱਬ ਖੋਹੀਆਂ ਬੜੀਆਂ, ਅੱਖੀਆਂ ਜ਼ਿੱਦ ਤੇ ਅੜੀਆਂ। ਤੈਥੋਂ ਵੱਖ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, ਜ਼ਿੰਦਗੀ ਨਾਲ ਕਰਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਪਿਆਰ, ਇਸ਼ਕ, ਮੁਹੱਬਤ ਤੋਂ ਵੀ ਪਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਜੋ ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਪਿਆਰ, ਇਸ਼ਕ, ਮੁਹੱਬਤ ਤੋਂ ਵੀ ਪਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। ਜੋ ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਯਾਰ ਹੋ ਗਿਆ ਏ। तू आज घणी पहला नी आगी? कुछ नी, बस मैं सोच्या घर दे काम कर लेवां, तैनू लेट ना हो जावे। सुख तो सै, तू आज कपड़े क्यूकर? बस ओदां ही जिवां। न्यू ए कुकर, मतलब? जिवें तू धोता है, मैं सोच्या आज मैं धो लेनी आं। तू आ सब छोड़, मुंह हाथ धो ले। मैं दाल बणाई है, बस रोटी पकाणी बाकी है। आ जा। हाँ। आजा, आजा। इसने क्या हो गया? सारे लत्ते धो दिए। जे दाल इसने बनाई है नी, पक्का इसमें कुछ काला पाया होगा। कैसी बनी दाल? मस्त बनी सै। मैं पहली बारी बनाई है। ले चाचा, पाणी पी ले। ओ, हाथ आ गया था जी, स्वाद तो है। नूण कितना इसमें? बहुत घणा सै। जो मिलन लग रहा है ना चाचा, खा ले चुप करके। नी जिसी तू बनाया करे ना, उसते तो स्वाद है। प्लेट मारूं तेरे सिर पे, खा के ताने मारे, आज ते मेरे हाथ की खा रहा है। अरे क्यां में गुस्सा करे यार? और मैं पूजा करूं तेरी? मैं तो अचारे गेल्या खा लूंगा भाई। यार प्लीज, तू आज अंदर आके लेट जा, मन्ने नींद नहीं आ रही। अरे तू पैग लगा ले, तन्ने आदत सै ना पीण की। नहीं नहीं, ओ असल विच मन्ने बहुत डरावना सुपना आया, अब मन्ने बहुत डर लग रहा सै, ते मैं पीणी छाड़ दी। अरे जिबे तो कहूँ, एकदम तो कोन छोड़ी जाया करे, एक बार मुंह के खून लाग जे ना, डट्या कोन जाए, पैग लगा ले। मैं तन्ने अंदर आण नू कहा है, ना कि बकवास करन नू। चल आ। यो कित चाल पड़्या? लागे आज फिर बेइज्जती करावैगा यो मेरी सौरा तेरा। यूं नहीं मन्ने गांव में मुंह दिखाण जोगा छोड़ेगा। अरे उरा आ जा रे उरा। अरे रुक जा, किधर जावे? चल चादर में। अरे चाचा, छोड़ यार, के करण लाग रहा है? अरे तू चल यार। अरे अरे तन्ने जाण देना उसने आपे बुलाया यार। नहीं जाण। अरे यार, छोड़ ने। नहीं जाण देना। चल। की गा पाया तुसी दोवां ने? मैं बुलाया इनू। के यार? ये अलगे स्याप का बंदा है, यो बेइज्जती करावेगा हमारी सारे गांव में। बेरा नी के है, चल मर। कोई ना, बेड ते आ जा जे आणा। ना ना, मैं उरे ही ठीक सूं। साडा भावें कख ना रख, पर अपणे तो अलग ना रख। दिल देणा से दे रख्या है, तेरी मर्जी रख ना रख। अच्छा, तन्ने कनाडा क्यों जाणा है यार? देख, खाली तन्ने बताऊं, एक छोरा सै जिसने मैं घणा चाहूं, वा कनाडा चला गया अर ओड़े जाके भी वो मेरे ते बात करया करता। फेर कुछ टाइम बाद उसके रंग बदलण लाग गए, फेर उसने अपना नंबर भी बदल लिया। एक हिसाब तै मना ही कर गया। बस एक बार मन्ने जाणा सै उड़ै अर पूछणा सै, मेरी गलती के थी। कमाल है यार, छोरी नाटती आणी तो घणी देखी है। छोरा कनाडा जाके नाट गया, पहली बार सुण्या है। पहला तो मैं आपे देखूं थी, इब तो घर के देखेंगे। यो भी ठीक सै। के बात है, इन्ना टेम हो गया, जाणा नी? चल, चलदे आं। ओए, तन्ने कुलछे खुआ के लाऊं, घणी जबरदस्त बणावे एक जगह पे। हाँ। चल। चल। तू एक बे खा लेगी ना, फैन हो जावेगी कुलछा की। ल्यो जी, खा लो गर्मा गर्म कुलछे। यो ले रही कुलछा, ले भाई, रोज कौर, खा के देख ले। के गल, तू पीछे बैठ गया? अरे कोई दिक्कत कोनी, के हो गया? तू कुलछा खा, स्वाद है ने? सच्ची बहुत स्वाद है, जमा तीखा। जिब तेरा जी करेगा ना, मैं तेरे ती लेके आ जाऊंगा। ठीक सै। के हो गया? रोज, आजा बाहर, बहुत टाइम हो गया, हमें जाना है। हैं? अरे, क्या हो गया? यो के करया? के हो गया तेरे ती? बोल ले किमे, उस ती तारे क्यां में गाड़ी तै? ड्राइवर हाँ मैं? आगे बिठा देता मैंने, मुंह चक के बैठ गए दोवें पीछे। गाड़ी रोक, मन्नै आगे आण दे। कोई ना, बैठा रह हुण पीछे ही। तन्ने बड़ी अग लगी सी ना पीछे बैठण दी। यो के बदतमीजी सै? पता नहीं, तू बस उसते नाल दोस्ती ना रख। क्यां मी? मन्ने नहीं पता, वो ठीक नहीं तेरे वास्ते। आपका अच्छा बुरा मैं आपे देख ल्यूंगा। तू है कौण मेरे ती बताण आली? अर तेरे ती के दिक्कत है म्हारी दोस्ती तै? अरे यो पकड़ तेरा 1000 रुपये, रह गया था आज का। होर फेर, के करया? सॉरी यार, काल वो बोली नै बेरा नी के हो गया था। कोई नहीं, छोड़ उसनै। मैं तेरे खातर छोरी टोहली। साची? मुच्ची। कौण सै? अपणे कॉलेज की सै, घणी सुथरी अर घणी आच्छी सै। मिला फिर तौली। इतनी भी तौल ना कर, या पकड़ कॉपी, इसमें फोटो सै। जे तन्नै पसंद आवै, फिर बताइए, फिर आगे बात चलावेंगे। रोज अर गुलाब तो एक ए होवै है नी, फिर एक ए रहणे चाहिए। मन्नै यकीन कोनी होंदा, तेरे ती मैं पसंद आ गया। सोच समझ के हाँ करिए, पिछले आले की ढाल बदल ना जाइए। मैं कोन्या नाटूं, जमा भी ना। आपां बेरा के करांगे? यो तेरे पंग्यां के चक्कर में आपां बड़ा ब्याह तो कर कोनी सकदे। पर कोई नहीं, मैं अपने दिल पे पत्थर धर के अपने ब्याह के सारे सपने मार लूंगी। अर मैं अज्जे तेरे बारे में घरक्यां नै बता दूंगी। अर फेर तू ना चाचे नै लेके घर आ जाइए। तन्नै बस इतना ही कहणा है कि म्हारी कोई डिमांड कोनी, म्हारे धोरै पहलां ए सारा किम्मे सै। हमनै छोरी बस एक जोड़े में चाहिए। या बात सुन के मेरे बाबू हो जावेंगे इम्प्रेस, क्योंकि उन्हां नै लाग्गै धूमधाम ते ब्याह करना मतलब रुपइयां की बर्बादी। तै तो सारा किम्मे पहलां ही प्लान करके बैठ रही है। हाँ, इब तू बस चाचे नै लेके आ जाइए, अच्छी ढाल बात करिए, फेर आपां कोर्ट मैरिज कर ल्यांगे। मैं आज ही जाके चाचा तै बात करूं। हाँ। अर या खुशी मैं अपनी एक्स लुगाई नै भी दे दूं। ए इब आया है, ले बताओ। हाँ। वे गुलाब, कित सै तू? बहू नै स्पेशल सद्दा दे के बुलाया सानू। इब अंदर जा ते ओनू लेके आ। हम भी जाके घर दे काम करें। छेती जा। या के भसड़ हो रही है? भसड़? किवें दी भसड़? दिख नहीं रह्या तन्ने? मैं बाहर बेबे होरां नू मिठियां रोटियां खवाण जा रही हां। ना, उस दिन जिब मैं कहूं था, जिब तो तन्ने कोन खवाई मीठी रोटी। कम तै कम यो घूंघट तो काढ़ ले, क्यां में मेरा जुलूस काढ़ण हो रही है? उस दिन मेरे हाथ दी नहीं से ना बणी। बेचारियां बेबे कब से मेरा मुंह वेखण नू तरस रहियां से। मैं सोची अज मुंह दिखाई भी कर देनी आं। अरे, तेरा मुंह देखण खातर कोन तरसते, तू कौन सी मेरी असली लुगाई है? क्यों, लावा लेके तो मैं ही आई से। होर असली घर वाली कैसी हुंदी है? क्यों मेरा बेड़ा गर्क करण हो रही है? मन्ने छोरी टोह ली, अब उसे तै करवा ल्यांगे, तू माफ कर दे मन्ने। ऐदा किद्दां? मुंह दिखाई तो मैं ही कर। अरे, अरे, की हो गया तेरे ती? तू क्यां भी करण लग रही है? मन्ने लगदा मन्ने प्यार हो गया से। किसके गेल? तेरे गेल, होर तेरे चाचे गेल। हां जी, हां जी, बस आ गई से। चल। रोजी, जे तन्ने मेरे गेल थोड़ा सा भी प्यार से ना, तो घूंघट काढ़ ले। जे तन्ने प्यार ही देखणा है, तां घूंघट काढ़ के नहीं दिखणा, ओ तां ऐदां ही दिखणा। यो के करके आई है? अरे, मैं तेरे ते पहले कहा था, इसे बरगी भरोसे के लायक कोन्या होया करती। गुड़ में गेर के जहर दे देंदी, जहर, और दो दो रोटी म्हारे ते दे देंदी। तन्ने के लागे, यो सारा किमे करके तू घर की बहू बन जाएगी? मेरा ब्याह रोज गेल होण लग रहा है, तू प्लीज उरे तै चल जा। ਤੁਸੀਂ ਗੱਡੀ ਭੇਜ ਦਿਓ। अरे मजे रे मजे, हैं? उरे तो डांस होण लाग रहा यार। इब होवैगा फुल एंटरटेनमेंट है। ले भाई मित्तर, परियां नाचेंगी इब स्टेज पे, अर लाल परी नाचेगी मेज पे। बरोबर। के बनाऊं? तुमने तो पहले बना रखा है, मेरी बारी है। अरे ओ भाई, की हो गया अगर उसने मुंह दिखा दिया? अरे गिनती की चार तो लुगाइयां थी उड़े। ले। तू तो न्यू कह रहा है जिवें पूरे गांव ने मुंह देख लिया हो। ठा ले। छोड़ दे यार। वाह जी वाह। अरे यार, टेंशन ना ले। जे आपने या परफॉर्मेंस आच्छी लागी हो तो एक बार ताली मार दियो जी। आपकी अगली पेशकश में जो आण लाग रही है, वा किसी के जाण पहचाण की मोहताज कोनी। नौजवान दिलां की धड़कन सै, इस ऑर्केस्ट्रा ग्रुप की आन बान और शान, मिस रोजी। हैं? ਹਾਲ ਦਿਲ ਦਾ ਦਿਖਾਇਆ ਸੀ ਤੰਨੇ, ਹਾਲ ਦਿਲ ਦਾ ਦਿਖਾਇਆ ਸੀ ਤੰਨੇ, ਛੱਡ ਜਾਵੇਗਾ ਬਤਾਇਆ ਸੀ ਤੰਨੇ। ਤੇਰੀ ਗਾਲੀ ਤੇ ਮੰਨੇ ਯਾਦ ਆਇਆ, ਤੇਰੀ ਗਾਲੀ ਤੇ ਮੰਨੇ ਯਾਦ ਆਇਆ, ਕਿੰਨੇ ਤਾਨਿਆਂ ਤੇ ਬਚਾਇਆ ਸੀ ਤੰਨੇ। ਤੇਰਾ ਬਣਦਾ ਸੈ ਕਿ ਤੂੰ ਦੁਸ਼ਮਣ ਹੋਵੇ, ਤੇਰਾ ਬਣਦਾ ਸੈ ਕਿ ਤੂੰ ਦੁਸ਼ਮਣ ਹੋਵੇ, ਆਪਣੇ ਹੱਥਾਂ ਨਾਲ ਖਿਲਾਇਆ ਥਾ ਤੰਨੇ। वाह, बात तो सही। ਕੈਟਰੀਨਾ ਦਾ ਵੀ ਕੰਮ ਤੂੰ ਛਡਾਏਂਗੀ, ਅੰਜਲੀਨਾ ਨੂੰ ਵੀ ਵਖਤ ਤਾਂ ਪਾਏਂਗੀ। इंस्टाग्राम नूं भी हैंग कर देणा, नवीं रील कोई नखरो तू पा के। सारा पिंड गोरे रंग दा मुरीद हो जाऊ, नी मुख घुंड विच रख ला लुका के। आ पिंड गोरे रंग दा मुरीद हो जाऊ, नी मुख घुंड विच रख ला लुका के। पिंड गोरे रंग दा मुरीद हो जाऊ, नी मुख घुंड विच रख ला लुका के। मैं तां बूझ बूझ रखदी आं पੱਬ ਵੇ, ਬੜੀ ਚੰਦਰੀ ਏ ਆਸ਼ਿਕਾਂ ਦੀ ਅੱਖ ਵੇ। ਬੂਝ ਬੂਝ ਰੱਖਦੀ ਆਂ ਪੱਬ ਵੇ, ਬੜੀ ਚੰਦਰੀ ਏ ਆਸ਼ਿਕਾਂ ਦੀ ਅੱਖ ਵੇ। ਚੁੰਨੀਆਂ 'ਚ ਕਿੱਥੇ ਅੰਗਿਆਰੇ ਲੁਕਦੇ ਵੇ, ਲੱਖ ਰੱਖੀਏ ਬੁੱਲ੍ਹਾਂ ਨੂੰ ਜਿੰਦੇ ਲਾ ਕੇ। ਹਾਂ, ਦੱਦ ਵਾਂਗੂੰ ਫਿਰਦੀ ਉਬਾਲੇ ਮਾਰਦੀ, ਮੈਂ ਰੱਖੀ ਜਾਣੀ ਨਹੀਂ ਓਹ ਘੁੰਡ 'ਚ ਲੁਕਾ ਕੇ। ਦੱਦ ਵਾਂਗੂੰ ਫਿਰਦੀ ਉਬਾਲੇ ਮਾਰਦੀ, ਮੈਂ ਰੱਖੀ ਜਾਣੀ ਨਹੀਂ ਓਹ ਘੁੰਡ 'ਚ ਲੁਕਾ ਕੇ। ਓ ਨੀ ਤੂੰ ਤਾਪਮਾਨ 90 ਤੇ ਚੜ੍ਹਾਏਂਗੀ, ਮੁੰਡੇ ਸੋਫੀਆਂ ਦੇ ਦਾਰੂ ਪੀਣ ਲਾਏਂਗੀ। ਤਾਪਮਾਨ 90 ਤੇ ਚੜ੍ਹਾਏਂਗੀ, ਓ ਮੁੰਡੇ ਸੋਫੀਆਂ ਦੇ ਦਾਰੂ ਪੀਣ ਲਾਏਂਗੀ। ਪਾ ਦੇਣਗੇ ਜੱਟਾਂ ਦੇ ਪੁੱਤ ਜਿੰਦ ਸੁੱਕਣੇ, ਤੂੰ ਕੋਠੇ ਆਈ ਜਦੋਂ ਵਾਲ ਸੁਕਾ ਕੇ। ਸਾਰਾ ਪਿੰਡ ਗੋਰੇ ਰੰਗ ਦਾ ਮੁਰੀਦ ਹੋ ਜਾਊ, ਨੀ ਮੁੱਖ ਘੁੰਡ ਵਿੱਚ ਰੱਖ ਲੈ ਲੁਕਾ ਕੇ। ਆ ਪਿੰਡ ਗੋਰੇ ਰੰਗ ਦਾ ਮੁਰੀਦ ਹੋ ਜਾਊ, ਨੀ ਮੁੱਖ ਘੁੰਡ ਵਿੱਚ ਰੱਖ ਲੈ ਲੁਕਾ ਕੇ। ਪਿੰਡ ਗੋਰੇ ਰੰਗ ਦਾ ਮੁਰੀਦ ਹੋ ਜਾਊ, ਨੀ ਮੁੱਖ ਘੁੰਡ ਵਿੱਚ ਰੱਖ ਲੈ ਲੁਕਾ ਕੇ। ਹਾਂ, ਗੋਰੇ ਰੰਗ ਉੱਤੇ ਗੂੜ੍ਹੇ ਰੰਗ ਫੱਬਦੇ, ਮੁੰਡੇ ਰੱਬ ਵਾਂਗੂੰ ਦੀਦ ਮੇਰੀ ਲੱਭਦੇ। ਹਾਂ, ਗੋਰੇ ਰੰਗ ਉੱਤੇ ਗੂੜ੍ਹੇ ਰੰਗ ਫੱਬਦੇ, ਮੁੰਡੇ ਰੱਬ ਵਾਂਗੂੰ ਦੀਦ ਮੇਰੀ ਲੱਭਦੇ। ਜਵਾਨੀ ਮੇਰੀ ਫੀਮ ਦੀ ਫਸਲ ਵਰਗੀ, ਰੱਖੀਂ ਜੱਟਾ ਪਹਿਰੇ ਲਾ ਕੇ। ਹਾਂ, ਦੱਦ ਵਾਂਗੂੰ ਫਿਰਦੀ ਉਬਾਲੇ ਮਾਰਦੀ, ਮੈਂ ਰੱਖੀ ਜਾਣੀ ਨਹੀਂ ਓਹ ਘੁੰਡ 'ਚ ਲੁਕਾ ਕੇ। ਦੱਦ ਵਾਂਗੂੰ ਫਿਰਦੀ ਉਬਾਲੇ ਮਾਰਦੀ, ਮੈਂ ਰੱਖੀ ਜਾਣੀ ਨਹੀਂ ਓਹ ਘੁੰਡ 'ਚ ਲੁਕਾ ਕੇ। ओ भाई, तू टेंशन ना ले यार। मान ले इन्नै बेरा भी पाट गया। अर बंदे नै कौण सा इसका मुंह देख्या है? उननै के बेरा कौण है यो? वाह जी वाह, इतना सुंदर डांस करके गई है या फनकार, एक बार ताली तो मार दो भाई। हाँ जी। हाँ जी, अपनी ताई नै पूरा मान सम्मान करया है जी। अर गेल्या उन्नै या बताया कि रोजी इस गाम की बहू है अर गुलाब की घरआली सै। अरे यो क्यों कह रहे? चलो, ये बेरा पाट गया ना सारा गाम में। तू टेंशन ना ले यार, इन बुढ़िया की बात पे कौन विश्वास करे? हाँ, अर रही बात आदमियां की, अरे टुल्लू हो राख्या है, किमे होश तो है ना, सारा कुछ ब्लर दिखै है। बुग्गे, आज तो तेरी लुगाई नै रंग जमा दिया, रंग। अरे जमा स्वाद आ गए ओए। अरे लव you बुग्गे रे। स्वाद आ गए रे। यार, मसां तो जाके एक छोरी पाई थी अर पहलड़ी नै नाश कर दिया। देख भाई, आगै कुआं, पीछै खाई। जिस हिसाब तै तू फंस्या है ना, उसमें तो बस एक ए हल सै। मन्नै किते तै बेरा पाट्या है, आपणा मास्टर बणाण लाग रहा है किताब का दूसरा पार्ट। अरे बावली तरेड़ो, थारे पहले भाग नै तो दिमाग खराब कर राख्या है, इब दूसरे की और बाट देखो। अरे भाई जी, यो ही तो कमाल है उस किताब का। अर तू तो एक नै रोंदा, इब देख ले, दो दो पाछै पड़ रही है। बात सही है भाई, आपां चालां मास्टर धोरै, वो किताब इब छपण आली है। आपां मास्टर तै बात करांगे, वो आपां नै पहलां दे देगा। अच्छा। हाँ। और भाई, इतना तो लिंक है अपना। क्यों? फिर? चालां फिर। यो बैठा मन्नै लागे। मन्नै लागे यो ही घर है, उरी डाट ले। ओ मास्टर जी का घर यो ही सै के? हाँ जी, थाम कौन है? हाँ, हम तो मास्टर जी के खास चेले हाँ, भाग दो लेण आए हाँ। हाँ जी। ओ, अच्छा, अच्छा। पूछो, कच्ची कापी है कि ना? हाँ जी, हाँ जी। ले आ रे। ओ भाई, चा की तो दिक्कत ए कोन्या सै। वाह रे वाह। अरे बड़े आए बटे उजाले, थारा मास्टर तो ले गया रात नै गाम की छोरी भजा के। हैं? ले, अरे भाज रे, भाज रे, भाज। अरे, अरे, छोड़ दे रे, किमे करेगा हमनै? अरे भजा रे, भजा, अरे भजा। ओए, इब तो हमनै बेरा पाट गया कि थारे मास्टर का फोकस कित सेट था। नू कहो थे कि प्रॉब्लम सै काढोगे। अरे वो छोरी भजा के ले गया। हाँ, अरे लोग तो न्यू ही बकवास करे हैं। अरे बात तो छोरी नै रेस लगाण खातर गया। हाँ। हाँ, अरे गुलाब भाई, तन्नै बेरा तो है, स्टेट लेवल गेम की तैयारी चलण लाग रही है। ना भाई, गुलाब नै किम्मे का कोनी बेरा। गुलाब नै तो नू भी कोनी बेरा कि रोज नै कि रोजी नै रखणा है। अरे इसके गेल तो वा बात होगी, ये आसमान ते पड़या अर तूत में बड़या। खजूर होवे। खजूर? ना मैं खजूर में फंसया हूँ, ना मैं धरती में गड़या हूँ। मैं तो मुंह के बल जमीन पे आ गिरया। भगवान करता कि मैं खजूर में पड़या होता, मेरा यो हाल तो कोनी होता। देख भाई, भड़किए ना, पर मेरे धोरै एक स्कीम सै। ओए, तन्नै शर्म कोनी आती? अरे इसनै मेरे पे तरस कोनी आवै? तेरे मास्टर की टुच्ची स्कीम के चक्कर में मेरी या हालत होई पड़ी है। इब के मन्नै फांसी पे चढ़ावैगा? भाई, या मेरी निजी स्कीम सै, इसमें मास्टर का कोई लेणा देणा कोनी। और जे या फेल होगी ना भाई, राम की कसम, आज पाछै कोई सलाह कोनी दूंगा तन्नै। अरे बोल ले यार। इरशाद। तन्नै याद है जिब आपां छोटे होया करते, किस्मत आली पर्ची काढ्या करते, वो पर्ची पे जोण सा नंबर होया करता, आपां नै वो ही मिल जाया करती। मैं सोचूं यार, आपां तेरी दोनों लुगाइयां की पर्ची ना बणा ल्यां। ओए, ओए तगड़े प्लानर, पर्ची घालण नै या के लकी ड्रा है? अरे भाई, तू उसनै लकी ड्रा मान, जो लकी होवेगी उसनै गुलाब मिल जाएगा। अरे कौन सी पर्चियां में हेरा फेरी करनी है, बस अपणे भगवान की मर्जी ठा लग जाएगी। एक बार और देखां यार। यो ले। असली में तो तीसरी बार में बेरा पाट्या करै। एक बार और ट्राई करां। यो ले। मन्नै कह्या था ना, असलियत का तीसरी बारी में बेरा पाट्टै। इब बणी ना बात। हाँ। तू जे छड़ के जाण ते तुला है ते जा। जान भी जिस्म नू छड़ के जावे ते कद पूछे सै। जी, बात क्यों नहीं बनेगी जी? जब नीत साफ हो तो भगवान अपने आप साथ दिया करे जी। हाँ जी। रोज दे वियाह दी टेंशन साडे नालों एहदे मामा नू घणी होवे। डरदे सी कित गलत परिवार ना मिल जावे। शुक्र है रब दा, इब तां हमारी वो टेंशन भी खत्म होगी। वा रोज कहा करते कि थम जमा सादा ब्याह कराना चाहो, हैं? हाँ जी, हमने कोई खर्चा खुर्चा कोनी करवाना जी, जमा भी। चार बंदे ले के चुन्नी चढ़ा के ल्याणा जी बस। अरे भाई वाह, बहुत बढ़िया सोच थारी। छोरा छोरी एक दूसरे ने जाणे है, समझ है भाई, म्हाने मंजूर है। बस भाई, हमने कोई शिकायत ना है जी। म्हारे भाग खुल गए जी। इसे बात में मुंह मीठा हो जाए जी। या छोरी के मामा ने कनाडा तै स्पेशल मंगवाई है। हाँ, ल्यो जीजा जी, 1 मिनट। मुंह मीठा तो शगन का सारा काम आपां कोर्ट में करेंगे। बढ़िया डाल। या भी ठीक सै। ठीक है जी, चलो। ले भाई चाचा, रोज के घर आले तो मान गए। इब आपां रोज ने चुन्नी चढ़ा के ले आवांगे और लुगाइयां की अदला बदली कर देंगे। अरे आपां तो उए फंस रहे थे। जिब रोज आएगी नी, रोज रोज का कलेश खत्म हो जाएगा। चाल इब जाके रोजी का बिस्तरा गोल करांगे। चल, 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 चल। चाचा। मन्ने लागे म्हारे बिस्तरा गोल कराओगी। अरे आजा भी, आजा, आजा। राम राम जी। राम राम, राम राम जी, राम राम। राम राम चाचा। हाँ बता बेटे, तन्ने के कहना है? ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਾਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਦੱਸ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਮੈਂ ਮੰਨਦੀ ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕਸੂਰ ਹੈ, ਪਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੁਝ ਵੀ ਗਲਤ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਸੀ। ਮੈਂ ਜੋ ਵੀ ਕੀਤਾ ਹੈ, ਪੈਸੇ ਦੇ ਲਈ ਕੀਤਾ। ਗੁਲਾਬ ਨੇ ਜੇ ਕੀਤਾ ਹੈ, ਉਹ ਉਸ ਦੀ ਮਜਬੂਰੀ ਸੀ। ਨਾ ਹੀ ਕਦੀ ਇਸ ਨੇ ਹੱਦ ਪਾਰ ਕੀਤੀ ਤੇ ਨਾ ਹੀ ਕਦੀ ਮੈਂ। ਪਰ ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਵੀ ਛੋਕਰੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਇਹਨੂੰ ਮਿਲ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਤੇ ਜੇ ਗੁਲਾਬ ਖੁਸ਼ ਹੈ, ਫੇਰ ਮੈਂ ਵੀ ਖੁਸ਼ ਹਾਂ। ਰੋਜ਼ ਚੰਗੇ ਘਰ ਦੀ ਛੋਕਰੀ ਹੈ ਤੇ ਗੁਲਾਬ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਊ ਹੈ ਤੇ ਦੋਨੇ ਹੀ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਕੋ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਸੇ, ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਸਾਨੂੰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿਆਹ ਤੋਂ ਇਤਰਾਜ਼ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਬਾਕੀ ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਹੀ ਲੱਗੇ। जो छोरी नै कह्या, थानै सब नै बेरा है, गुलाब गाम का बहुत सूधा छोरा है। इस पंचायत नै कोई एतराज नहीं है इस पै। एक एतराज जरूर है तेरे पै। और तू मास्टर के पाछै लाग के अपणा आगा खराब कर लिया। इतनी भूंडी सलाह तेरे तै दिया कौण करै करै गुलाब? इन्हें सलाह वह लोग दिया करें जो आप्पो सलाह लेण तै पहले अपणे आपस में सलाह कोन लिया करते कि एक दूसरे तै के सलाह देणी है। सबरे बेसलाहे। खबरदार, जे तन्नै आगे अपणा घर खराब करा तो। ठीक सै सरपंच साहब। सारा घर तो खराब होणा ही होणा है। एक नै कोन देखता तो दो नै देखै है। अरे भाई, टेम आण पै यो मेरे आला पै भी नजर मार लेता। गुलाब बेटा, जोण सी छोरी तन्नै पसंद करी है, चुपचाप करके ब्याह करवा ले। ले विजय सिंह, तेरे मामला तो हो गया हल। चाह चू प्या भाई। हाँ जी, प्याओगे, प्याओगे। आपे बनानी है, काम वाली तो भाजी म्हारी। बढ़िया खेड़ा छूट गया। चलो, चलो। अबे निकम्मे हो भाई, सलाह तो दे नहीं सकते। चाय बना दो बढ़िया सी। जाओ। चलो, चलो। अरे चाय बना दो, मुहूर्त काढूंगे। चल, चल। हाँ जी, राम तै जाइयो। ठीक सै जी। हाँ जी, हाँ जी। तू बिना बताए जाण लाग रही है। अब इधर की रह गया सै मेरा? मेरे ब्याह तै डट जाणा है। जिस काम दे पैसे लित्ते सी, वो तां पूरा हो गया है। Thank you यार। हम तो जो भी करण लाग रहे थे, सारा ही खराब होण लग रहा था, अर तन्नै तो सारा ही सुलझा दिया। अच्छा, इब तू नै या दारू छोड़ दे। जे तैनू ही छोड़ दिया, ते दारू की चीज है? तू भी कर ले ना इब ब्याह ब्यू। मेरा ब्याह हो तां गया है, भूल गया है? तेरे साथ तां लइयां सलावां। मजाक कर रही सै। ते शायद मन्नै लगदा सै मेरे वर्गियां छोकरियां घर आली बनण लई नहीं हुंदियां सै। या तो बस कहण की बात सै। तन्नै जिस दिन मेरे बरगा मिल गया ना, घर की बहू बणा के ले जाऊंगा तन्नै। तेरे पापा वर्गा तां तू ही सै पागला। जिंदगी इक सफर है, सफर ते तुर पिया अजकल। माफ करीं मैं होर किसे नाल भावें जुड़ गया अजकल। पर रब गवाह है मेरा, मैं कदे किसे नूं छोया ही नहीं। मैनूं तेरे वरगा इश्क किसे नाल होया ही नहीं। मैनूं तेरे वरगा इश्क किसे नाल होया ही नहीं। तेरे लाड दी अंबर वेल रूह चों सुक्के ना, तेरे नाम दा चलदा पाठ मूंह चों रुके ना। मेरे हसदे रहण ख्याल तेरे नाल गुस्से ना, तेरी जुल्फां थल्ले सौं लिया मुड़ के सुत्ते ना। सुक गया खून सरीरों, पर अख चों हंजू चोया ही नहीं। मैनू तेरे वरगा इश्क किसे नाल होया ही नहीं। मैनू तेरे वरगा इश्क किसे नाल होया ही नहीं। इश्क बड़ा बेदर्दी है, इश्क बड़ा मनमर्जी है। इश्क लई कोई बेगाना नहीं, ना इश्क लई कोई हमदर्दी है। इश्क बेगाना कर दिंदा, इश्क दीवाना कर दिंदा। इश्क किसे तों खुशियां खोवे, इश्क किसे नूं वर दिंदा। क्या खातर चुपचाप बैठा है? के बात होगी? चाचा यार, एक बात बता। हाँ। जिब बाबू लड़के माँ ने लेण चल गया था, दादा तो भड़क गया होगा पूरा। दादा तो तेरा गुस्सा हो गया था, पर देख शेरा, उम्र भर के पछतावे तै बढ़िया किसे तै पल भर का दुख देणा ठीक सै। हम हर टेम हर किसे नै खुश नहीं कर सकदे। तस्वीर फिक्की जे रंगां दी मगरूरी ए। सोच समझ के हाँ करिए, पिछले आले की ढाल छोड़ मत ना दिए। मेरी अधूरी ए। ना मिल होया ना विछड़े कैसी दूरी ए। मेरी होर कोई, तेरी होर कोई मजबूरी ए। मेरा ब्याह हो ता गया है। भुल गया? तेरे नाल ही तो लईयां सी लावां। ल्यो जी, थम याड़ै साइन कर द्यो। थम याड़ै कर द्यो। अरे कर दे ना। अरे के बात होगी, के सोचा है? अरे तावले कर दो, फिर मुंह मीठा करेंगे। रोज बाहर आइए एक बार, मन्नै तेरे तै किमे बात करनी है। अरे, अरे, के बात होगी? एक मिनट। के हो गया? मन्नै तेरे तै किमे बताणा है रोज। के? जिब मैं छोटा था अर माँ बाबू छोड़ के चल गए थे, मेरा जी कोनी लाग्या करता। मेरा समझ में कोनी आया करता मैं के करूं। आज फेर जिंदगी के उसे मोड़ पे खड़्या हूं। मन्नै समझ में कोनी आता मैं के करूं। मन्नै बेरा कोनी पाटता कि रोजी के जाए पाछे मेरा जी क्यों कोनी लागदा। मन्नै अपणे आप ती समझाण की घणी कोशिश करी, पर मेरे तै कोनी होता। मन्नै लाग्या मन्नै रोजी तै प्यार हो गया है। प्यार का तन्नै पहला कोनी बेरा था? शायद आपां गलत टेम पे मिले। जिब मैं छोरी टोहूं था और तू तेरा सच्चा प्यार। आपां दोनुआं नै प्यार कोनी, बस जरूरत सै। मना कर गया ना तू भी? मैं नाट्या कोनी। बस तेरे गेल अपने दिल की बात बताई है। मैं करूंगा वही जो तू कहेगी। देख ले, जो मैं कहूंगी वो ही करेगा? हाँ। आजा फिर। हाँ, लो जी, आ गया, आ गया। आ गया, आ गया, आ गया। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। हाँ। कर साइन। हाँ, कर पुत्तर। कर इब। बधाई तेरे ते। मुबारक हो जी, मुबारक हो। ल्यो जी, ल्यो, खाओ, खाओ, खाओ। ल्यो जी, करो डब्बा खाली बे। हाँ, लो, लो, लो। मामा जी, एक मिनट। पुत्तर। गुलाब, एक बेर बाहर आ। क्या होया? क्या होया? लाडू कहते नहीं आंदा यार यो। रोजी के प्यार नै तो मैं उसे दिन समझ गई थी, जिस दिन उसने मेरा हाथ पकड़ के गाड्डी के बाहर तारया था। अर फेर जिब तन्नै उसते नजरअंदाज करया, मैं पागल सी, मन्नै लाग्या कि तेरे दिल में उसके खातर कोई जगह कोनी। बोला तो मैं था, जो घर पे धरी चीज नै बाहर टोऊं था। जे पहले ही समझ लेता, तो हमने उर तक आण की जरूरत ही ना पड़ती। अर दुख भी कम होंदा। न्यू के देखै है, जा इब, उसती ना खो दिए। सॉरी यार। जे गुलाब गेल पंगे लेवेगा, तो कांटे तो चुभेंगे ही। रोजी कित है? रोजी? उसने तो काम छोड़ दिया, घंटा एक पहला निकली है। मन्नै लागे इबकड़ और काम करेगी। तू इधर के कर रह्या सै? तेरा आज ब्याह नहीं सै? हाँ, उड़े ही जाऊं था। तन्नै काम क्यों छोड़ दिया? लाग्या मेरे जिसा कोई टोह लिया तन्नै। टोह तां लिया सी, पर मिलया नहीं। ते तन्नै किवें पता मैं काम छाड़ दिया? चल वधिया, मेरी बस आ गई, तू भी लेट ना हो जावीं। रोजी, जे तू कहे मेरे ती इश्क कोनी आंदा, तन्नै आवै तो बता दे मन्नै। जे मैं आपणे तेरे ती दुख सुणाऊं, सुण भी लेवे और हांसै भी। चल मान लिया मैं प्यार में ढीला, तेरा हाथ में जो डोर है कस दे नै। जे तू चाहवै अपणे बस में राखणा, चल मान लिया, इब धर ले नै। तू पहला कोन बता सकै थी? पहला किवें बतांदी? तैनू आप नै नी समझ आंदी? ए की सै? तेरी अमानत। ले गुलाब, दूध पी ले। यार, मैं रोटी तो खा ल्यूं, तन्नै दाल इतनी स्वाद बणा राखी है आज। तू पी के तां देख, मैं दूध नू भी बहुत स्वाद बणाया। इतना गरम, मेरा मुंह ही जला दिया तन्नै। हाय सच्ची, ल्या मैं फूक मार देनी आं। दूध में माणा था। किमें कियां लाग्या? देख कवर म्हारे मास्टर के मास्टर प्लान का कमाल। मास्टर प्लान के हिसाब ते आपां जिसी छोरी सेलेक्ट करी थी, उसी के साथ होया ना गुलाब का ब्याह। वो तो ठीक है। मेरा भी सोचो, मेरी भी उम्र हो रही है ब्याह खातर। अरे चाचा, तेरा ब्याह भी हो जाएगा, हाँ। पर पहला तन्नै टारगेट सेट करणा पड़ेगा। ओ कर। देख चाचा, सबते पहले आपां नै बुक कराणा पड़ेगा पैलेस। हाँ, पैलेस क्यां खातर बुक कर ले, छोरी तो कोन्या। अरे चाचा यार, छोरी आज थोड़ी चाहिए। हाँ। जोड़ी तेरी मेरी मखनी मलाइया, नी तू लेखां विच जट्ट ने लिखाइयां।